दा नी मैं अक्खियां दे नाल तकेआ ऐ, नी मैं अक्खियां दे नाल तकेआ ऐ। ओह्दा रब नाल मेला हो जांदा, ओह्दा रब नाल मेला हो जांदा, छू लैंदे चरण जो सतगुरु दे, छू लैंदे चरण जो सतगुरु दे। तड़के उठ उठ दुनिया संतां दा चेता करदी ऐ। तड़के उठ उठ दुनिया संतां दा चेता करदी ऐ। जिस वेले सतगुरु मिल जावे, जिस वेले सतगुरु मिल जावे, ओ अमृत वेला हो जांदा, ओ अमृत वेला हो जांदा। नी मैं अक्खियां दे नाल तकेआ ऐ, नी मैं अक्खियां दे नाल तकेआ ऐ। ओह्दा रब नाल मेला हो जांदा, ओह्दा रब नाल मेला हो जांदा। छू लैंदे चरण जो सतगुरु दे, छू लैंदे चरण जो सतगुरु दे। जित्थे भी सतगुरु चरण ओम श्री राधे, हरि ओम नारायण। ओम नारायण श्री राधे, हरि ओम। हरि ओम नारायण श्री राधे, जय श्री राधे, हरि ओम। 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 गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्मा। तस्मै श्री गुरुवे नमः। अज्ञानतिमिरान्धस्य अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया। कि चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। श्री राधा मेरी स्वामिनी और मैं राधे तेरो दास। जन्म जन्म मोहे दीजियो श्री वृंदावन को वास, श्री गुरु चरणन को वास। जय जय राधा रमन हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल। जय जय राधा रमन हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल। हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल। हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल। श्री राधे हरि बोल। जय जय राधा रमन हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल। ब्रज खेले उसकी खेलन पे, ब्रज नाचे उसकी नाचन पे। दोनों हाथ उठाकर बड़े भाव से मेरे पीछे पीछे गाएं। जय जय राधा रमन हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल। जय। श्री राधे गोपाल भगवान की जय। आइए, चित्सार सिंधु सर्वस्व भगवान श्री राधे गोविंद जी के श्री चरण कमलों का ध्यान करते हुए सभी भगवान के सप्तम दिवस की कथा के श्री हरिनाम संकीर्तन में प्रवेश करें। उपस्थित यहाँ विराजमान सभी वैष्णव जनों को, संत जनों को, विप्र जनों को, यहाँ विराजे स्थान देवता भगवान शंकर को प्रणाम करते हुए व्यासपीठ, व्यास मंच से सभी को राम राम, सभी को प्रणाम। अज्ज कथा दा सतवां दिन, बड़ी सुंदर और भावमयी, रसमयी, संगीतमयी भगवान शंकर दी शिव पुराण दी कथा असें सारे श्रवण करा ने। मैं पैह्ले बी आखेआ, अज्ज बी आखां, एह् जेह्ड़ी पोथी रक्खी दी ऐ, एह् पोथी कोई कताब नेईं होंदी। एह् पोथी साक्षात भगवान शंकर और माता पार्वती दा मिलित स्वरूप ऐ। जि'यां गुरु ग्रंथ साहिब कोई पोथी नेईं ऐ, ओह् साक्षात गुरु दा ही स्वरूप ऐ। गुरु दी वाणी ही गुरु ऐ, गुरु दा वचन ही गुरु हुंदा, गुरु दी आज्ञा दा पालन ही गुरु दी सेवा हुंदी। एह् साक्षात भगवान शंकर और माता पार्वती दी गोद ऐ। और एह् पंडाल जेह्ड़ा ऐ, एह् साक्षात भगवान दी गोद ऐ। असें इस समें साक्षात भगवान शंकर दी गोद च बैठे दे आं। मैं विनम्र बेनती करां कि इस कथा पंडाल दे विच जिन्हां ने भी चप्पल इत्यादि जो भी धारण कीते दे, ओह् बाहर खोली आन, क्योंकि इस समें कथा पंडाल ऐ। कथा पंडाल दे विच किसे भी प्रकार दी चप्पल पाई अंदर आना अपराध होंदा। इस करियै थोड़ा जेहा उसी दूर रक्खो, फिर बड़े ही व्यवस्थित तरीके दे नाल भगवान दा कथा और सत्संग सुनो। एह् निं होवे कि तीर्थ स्थान दे उप्पर आइयै साढ़े कोलों कोई ऐसा पाप होई जाए। आखदे घर च कीते दा जेह्ड़ा पाप होंदा, ओह्दा निवारण होई जंदा, लेकिन जे तीर्थ स्थान जां कुसी दिव्य स्थान दे उप्पर आइयै पाप होई जाए, ते उस पाप दा ज्यादा पाप लगदा, ओह्दा फल जेह्ड़ा होंदा, ओह् बड़ा लभदा। फल मतलब पाप दा जेह्ड़ा हिस्सा होंदा, ओह् ज्यादा लभदा। सुन मोहि नाथ राधा वालेआ, ओ मोहि नाथ, तेरे बिना कियां सां जीना ऐ। वाह, भगवान दे बिना जीना, ओह्दी कथा दे बिना जीना भी कोई जीना ऐ? हारां वालेआ, आले वालेआ, तेरे बिना कियां असां जीना ऐ। तेरे बिना कियां असां जीना ऐ। सुन मोहि नाथ, सुन मोहि नाथ, तू ही ओ मेरे मन दा गैह्ना ऐ। तू ही नहीं ओ मेरे मन दा गैह्ना ऐ। बड़े भाव से झूमते हुए दोनों हाथ उठाकर भगवान का ध्यान करें। श्री राधे। तेरे लेई मैं तां सपना रखाया। तेरे लेई मैं तां सपना रखाया। हारां वालेआ, कुंडलां वालेआ, सपता दे विच आना पैना ऐ। सपता दे विच औना पैना ऐ। ओ मोहिना राधा वालेआ, तेरे बिना कियां असां जीना ऐ। श्री राधे, हरि बोल। मीठी मीठी ताली बजाते हुए बड़े भाव से भगवान का ध्यान करें। अंदर बैठे शंकर भगवान का ध्यान करें। जय हो। तेरे लेई मैं तां फुल्ल लुआए। तेरे लेई मैं तां फुल्ल लुआए। मुरली वालेआ, हारां वालेआ, हार पुआने आना पैना ऐ। ओ मोहिना रासां वालेआ, तेरे बिना कियां असां जीना ऐ। कि तेरे बिना कियां असां जीना ऐ। एह् सारी जिन्नी बी व्यवस्था बनी दी ऐ, एह् फुल्लां दे हार, एह् सारे कुदे वास्ते ऐ? भगवान शंकर वास्ते ऐ ना। जिन्ने बी लंगर लग्गे दे न, एह् सारे लंगर जेह्ड़े ऐ, कुसी खुश करने वास्ते? भगवान शंकर गी खुश करने वास्ते। भगवान कियां रिझे, असें हर इक चीज करा ने ऐ कि ओह् शंकर रिझना चाहिदा ऐ। 9 बजे दे शुरू होई गेदे न, रातीं 9 बजे दा लंगर बनना शुरू। रातीं बेल्लै जिस समें असें आरती पूजा करियै जा दे हे, ते में दिक्खेआ कि लंगर आह्ले जिन्ने लोक हे, सारे आइयै बैठी गेदे हे। आखन लगे, "महाराज, रातीं दे 1 बजे असें लंगर शुरू करी ओड़ना बनाना, ते सवेरे 8 बजे लंगर खोह्ली ओड़ना है।" में आखेआ, "भई, बड़ी श्रद्धा ऐ।" आखन लगे, "लंगर इत्थै ही नेईं, इत्थै लंगर हाल च अलग लंगर बनना, नीचे लंगर अलग लग्गे दे न, बाहर लंगर अलग लग्गे दे न, कोई पंज सत्त थाह्रे ते लंगर अज्ज लग्गे दे न, अग्गों तोड़ लग्गे दे न, शुरू तो लग्गी आवा दे। मंदर च बी ऐ प्रसाद, एह्दी व्यवस्था कीती दी।" ते कैह्दे वास्ते? तेरे लेई मैं तां लंगर लुआए। तेरे लेई मैं तां लंगर लुआए। सुन मोहिना हारां वालेआ, भोग लगाने औना पैना ऐ। तैनू भोग लगाने औना पैना ऐ। सुन मोहिना हारां वालेआ, तेरे बिना कियां असां जीना ऐ। मेरे मन। कि तू ओ मेरे मन दा गैह्ना ऐ। तेरे बिना कियां असां जीना ऐ। जय जय श्री राधे। जय जय श्री राधे। जय जय श्री राम। श्याम वे किथे सो गया लम्मियां तान वे, किथे सो गया लम्मियां तान वे। मेरा हाल वेख घनश्याम वे, किथे सो गया लम्मियां तान वे, किथे सो गया तान के। श्री राधे, हरि बोल। जदों दा तैनूं अपने दिल च वसाया ऐ, जदों दा तैनूं अपने दिल च वसाया ऐ, पिता मेरे ने मैनूं वैरी बनाया ऐ। प्रहलाद आखा दा, प्रहलाद आखा दा, जदों दा मैं भगवान गी दिला च वसाए दा, मेरे पिता ने अदों दा मिगी, मेरा जीना हराम करी ओड़े दा। फिर भगवान अग्गे रोंदा, केह् आखदा? तेरा रोंदा ए निक्का प्रहलाद वे, किथे सो गया लम्मियां तान के, किथे सो गया लम्मियां तान के। बड़े भाव से दोनों हाथ उठाकर जय हो। भाई, जे ते तुहानू आनंद आवा दा, तां दोनों हत्थ चुक्को ते हत्थ खड़े करियै दोनों ताली बजाओ, ताली दी सेवा करो। जे आनंद आवा दा तां ताली दी आवाज च करंट होना चाहिदा। जे अगले दी ताली च करंट नहीं होवे, ते फिर गाने आह्ले च करंट नहीं आंदा। ओह् सोचदा, "खरे सारे इ'यां गै बोर होआ दे आ।" इसलिए खूब ताली बजाओ, ताली दी सेवा करनी। जय हो। भरी सभा च मेरी लाज पई जांदी ऐ। भरी सभा च मेरी लाज पई जांदी ऐ। आ जा वीर मेरे, तैनू द्रौपदा बुलांदी ऐ। द्रौपदी भरी सभा दे विच भगवान श्री कृष्ण गी याद करा दी। द्रौपदी भरी सभा दे विच भगवान गी याद करा दी। आखा दी, "हे कृष्ण, अज तक तू 24 अवतार धारण कीते, अज भी मड़ा कोई अवतार धारण कर ते मेरी लाज बचा।" ते उस समय भगवान ने साड़ी दा रूप धारण कीता। नारी विच साड़ी है, साड़ी विच नारी है, साड़ी विच नारी है, जां नारी विच साड़ी है, पता गै नहीं लग्गा दा। तो अपने अपने स्थान उप्पर सारे खड़े होइयै संत भगवान दा स्वागत करना। ते द्रौपदी केह् आखा दी? तेरी द्रौपदी दा होया बुरा हाल वे, कित्थे सो गया लम्मियां तान के, कित्थे सो गया लम्मियां तान के। जदों दा तैनू अपना पति बनाया ऐ, मीरा ने कृष्ण गी अपना पति मन्नेआ। मेरे तो गिरधर गोपाल दूसरो ना कोई। मां आखदी ऐ, "धिये, एह् पूजा पाठ करना एह् ते ब्राह्मणां दा कम्म ऐ, एह् राज राजे लोकां दा नेईं ऐ, राजपूत लोकां दा नेईं ऐ।" मीरा आखा दी, "मां, तू ते जात पात च फसी रेही, एह्दे कोल उट्ठियै दिक्ख, कृष्ण नाम च किन्ना मजा आंदा ऐ।" मीरा कृष्ण गी अपने आले दुआले 24 घैंटे, 24 घैंटे अपने आले दुआले भगवान गी मनदी ही। ते मीरा केह् आखा दी? जदों दा तैनू अपना पति बनाया ऐ, दुनिया ने मैनू नाले पागल बनाया ऐ। तू ओ पागल मीरा दा श्याम वे, कित्थे सो गया लम्मियां तान के, कित्थे सो गया लम्मियां तान के। दिक्खा दा हा इस काठगढ़ दे प्रांगण दे विच कल बी बड़ा रश हा, लंबी लंबी लाइनां हेठ तक लग्गी दियां। बारिश इन्नी तेज ही, पर फिर भी श्रद्धालुआं दा इन्ना, भगतां दी इन्नी भीड़ ही, फिर भी। ते मिगी इक लाइन चेता आवा दी ही, ओह् लाइन केह् ही? ओह् लाइन इत्थै सूट करदी ऐ के सौन दियां बदलां ने लाई बरसात वे। सौन दियां बदलां ने लाई बरसात वे। मुकदी नी गमां वाली काली काली रात वे। फिर तेरे भगत होए परेशान वे, कित्थे सो गेइयां लम्मियां तान के, कित्थे सो गेइयां लम्मियां तान के। दोनों हाथ उठाकर, कित्थे सो गेइयां लम्मियां तान के, कित्थे सो गेइयां लम्मियां तान के, कित्थे सो गेइयां लम्मियां तान के, कित्थे सो गेइयां लम्मियां तान के। बाल कृष्ण लाल की जय, उमापति महादेव की जय, बोलिए श्री संत भगवान की जय, श्री सदगुरुदेव भगवान की जय। तो आओ, अपनी वाणी गी इत्थे विराम करदे होए तो आओ, संत भगवान दे चरणां च प्रार्थना करने कि भगवान दी पवित्र वाणी सुनाओ। जय श्री राम। हरि ओम नारायण, जय श्री राधे। हरि ओम नारायण, हरि ओम नारायण। बोलो शंकर भगवान की जय। नमामीशमीशं निर्वाणरूपम्। विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपम्। निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहं चिदाकाशमहाकाशवासं भजेऽहम्। नमामीशमीशानं निर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपम्। निराकारमोकारमूलं तुरीयं गिराज्ञानगोतीतमीशं गिरीशं करालं महाकालकालं कृपालं गुणागारसंसारपारं नतोऽहम्। तुषारादिसङ्काशघोरं गम्भीरं मनोभूतकोटिप्रभाश्रीशरीरं स्फुरन्मौलिकल्लोलिनी चारुगङ्गा प्रसव बाल बालेन्दु कंठी भुजंगा। हर हर महादेव। चलत् कुण्डलं भ्रूसुनेत्रं विशालं प्रसन्नाननमनीलकण्ठं दयालं मृगाधीश चर्माम्बरं मुण्डमालं प्रियं शङ्करं सर्वनाथं भजामि। प्रचण्डं प्रकृष्टं प्रगल्भं परेशं अखण्डं अजं भानुकोटिप्रकाशं त्रिशूलनिर्मूलनं शूलपाणि भजेऽहं भवानीपतिं भावगम्यं। कलातीत कल्याण कल्पान्तकारी सदा सच्चिदानन्ददाता पुरारी चिदानन्द सन्दोह मोहापहारी प्रसीद प्रसीद प्रभु मन्मथारी। यावद् उमानाथ पादारविन्दं भजन्तीह लोके परे वा नराणां न तावत् सुखं शान्ति सन्तापनाशं प्रसीद प्रभो सर्वभूताधिवासं। न जानामि योगं जपं नेम पूजा नतोऽहं सदा सर्वदा शम्भु तुभ्यं। जराजन्मदुःखगतापद्यमानं प्रभो पाहि आपं नमामीश शम्भो। नमामीश मीशान निर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपं। विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपं। विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपम्। रुद्राष्टकम् इदं प्रोक्तं विप्रेण हर्षोदये। ये पठन्ति नरा भक्त्या तेषां शम्भुः प्रसीदति। इति श्री गोस्वामी तुलसीदास संस्कृतं रुद्राष्टकं सम्पूर्णम्। बोलो शंकर भगवान की जय, उमापति महादेव की जय, लक्ष्मी नारायण भगवान की जय। श्री वृंदावन बांके बिहारी लाल की जय। जगत में कोई न परमानंद, जगत में कोई न परमानंद, जगत में कोई न परमानंद, जगत में कोई न परमानंद। तिल चमेलिया फिर साबुन, रेस्टोरेंट। आवागमन लगी दुनिया में, जगत है रेस्टोरेंट रे प्यारे, जगत है रेस्टोरेंट। अंत समय में उखड़ जाएंगे तेरे तंबू टेंट। जगत में कोई ना परमानेंट, जगत में कोई ना परमानेंट। श्री राधे, हरि बोल। श्री राधे। जगत में कोई न परमानेंट, जगत में कोई न परमानेंट, जगत में कोई न परमानेंट। बोलो श्री वृंदावन बांके बिहारी लाल की जय। केड़ा लगियां धूड़ निभाए, केड़ा लगियां धूड़ निभाए, मोहिना तेरे बिना, मोहिना तेरे बिना। केड़ा लगियां धूड़ निभाए, केड़ा लगियां धूड़ निभाए, सतगुरु तेरे बिना, सतगुरु तेरे बिना। केड़ा लगियां धूड़ निभाए, केड़ा लगियां धूड़ निभाए, सतगुरु तेरे बिना, मोहिना तेरे बिना। कोई और नजर ना आए, कोई और नजर ना आए, मोहिना तेरे बिना, सतगुरु तेरे बिना, मोहिना तेरे बिना। केड़ा लगियां धूड़ निभाए, केड़ा लगियां धूड़ निभाए, मोहिना तेरे बिना, सतगुरु तेरे बिना। निर्गुण यार सुदामा आया, राजे रंक नूं गल नाल लाया, राजे रंक नूं गल नाल लाया। जेड़ा नीवियां नूं गल नाल लाए, ओ केड़ा नीवियां नूं गल नाल लाए, मोहिना तेरे बिना, सतगुरु तेरे बिना। केड़ा लगियां धूड़ निभाए, केड़ा लगियां मुड़ निभाए, कोई ना तेरे बिना, सतगुरु तेरे बिना। श्री राधे। हरि बोल, जय हो। कोई और नजर ना आए, कोई और नजर ना आए, सतगुरु तेरे बिना, मोहे ना तेरे बिना, सतगुरु तेरे बिना। केड़ा लगिया तोड़ निभाए, केड़ा लगिया तोड़ निभाए, मोहे ना तेरे बिना, सतगुरु तेरे बिना, मोहे ना तेरे बिना। बोलो श्री वृंदावन बांके बिहारी लाल की जय। मेरे सांवरिया, जुगन बन गई तेरी। हाँ सांवरिया, जुगन बन गई तेरी। मेरे सांवरिया, जुगन बन गई तेरी। मेरे सांवरिया, जोगन बन गई तेरी। सब गाइए, हरि बोल। श्री राधे। हरि बोल। श्री राधे, हरि बोल। जोगन बन गई तेरी सांवरिया, रोगन बन गई तेरी। जोगन बन गई तेरी सांवरिया, रोगन बन गई तेरी। हाँ सांवरिया, जोगन बन गई तेरी। मेरे सांवरिया, जोगन बन गई तेरी। हरि बोल, ताली। सब गाइए प्रेम से। मीरा वांगू श्याम ध्याके, अपने श्याम दी जोगन बन के। मीरा वांगू श्याम ध्याके, अपने श्याम दी जोगन बन के मैं दीवानी होई, मैं दीवानी होई। मेरे सांवरिया, जोगन बन गई। सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव, स्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। इधर किधर जाना हूँ? गुरु मेरी गुरु गोविंद, गुरु मेरा पारब्रह्मा, गुरु भगवंत, गुरु मेरी पूजा, गुरु गोविंद, गुरु मेरा पारब्रह्मा, गुरु भगवंत। किधर से जाना? हाँ। राम राम जी। और ठीक हो? ऐसे गुरु के बल बल जाए, आप मुकत तोहे तारे। गुरु मेरी पूजा, गुरु गोविंद, गुरु मेरा पारब्रह्मा, गुरु भगवंत। भगवंता, गुरु मेरी पूजा, गुरु गोविंद, गुरु मेरा पारब्रह्मा, गुरु भगवंता, गुरु मेरा पारब्रह्मा, गुरु भगवंता। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय, उमापति महादेव की जय, लक्ष्मी नारायण भगवान की जय। हरि ओम नारायण, हरि ओम, हरि ओम नारायण, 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 नारायण। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति। पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। बंसी विभूषित करानाभ नीर धावा। पीतम्बराधरुण विम्फलाधरोष्ठताल। पूर्णंगो सुंदर मुखा। द्राविन्द नेत्रा कृष्णा परम तत्व किमपि हम ना जाने। ओम शुभ श्री गणेशाय नमः। ओम श्री सरस्वती देवाय नमः। ओम श्री परमात्माय नमः। ओम मुनि वेद व्यासाय नमः। ओम मुनि शुकदेवाय नमः। ओम गुरुदेवाय नमः। ॐ श्री सतगुरुदेवाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपिः प्रचोदयात्। ॐ वायुनन्दनाय नमः। बोलो शंकर भगवान की जय। उमापति महादेव की जय। गौरी गणेश भगवान की जय। शिव महापुराण की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। जयकारा शेरावाली दा, बोल सांचे दरबार की जय। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय राम। श्री राम जय राम जय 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 जय राम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। गौरी शंकर सीताराम। गौरी शंकर सीताराम। गौरी शंकर सीताराम। गौरी शंकर सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। श्री राम जय जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। हरि बोल। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। श्री राम जय राम जय जय राम। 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 श्री राम जय राम जय जय राम जय राम जय जय राम। श्री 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 राम जय राम जय जय राम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम। श्री राम राम जय जय राम। श्री राम जय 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 राम। हरि बोल। श्री राम जय राम जय जय राम। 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 ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। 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 ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। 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 ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। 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 ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। रामेश्वराय, सोमेश्वराय। रामेश्वराय, सोमे रामेश्वराय, सोमेश्वराय। रामेश्वराय, सोमेश्वराय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। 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 ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। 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 ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। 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 शिवाय, नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। रामेश्वराय, नागेश्वराय। रामेश्वराय, नागेश्वराय। रामेश्वराय, नागेश्वराय। रामेश्वराय, नागेश्वराय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय। नमः शिवाय, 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 ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। रामेश्वराय, नागेश्वराय। रामेश्वराय, नागेश्वराय। रामेश्वराय, नागेश्वराय। रामेश्वराय, नागेश्वराय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। रामेश्वराय, सोमेश्वराय। रामेश्वराय, सोमेश्वराय। रामेश्वराय, सोमेश्वराय। रामेश्वराय, त्र्यंबकेश्वराय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। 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 ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। जय शिव भोले, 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 जय शिव भोले। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। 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 ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। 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 ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। शंकर भगवान की जय। सर्व संतों की जय। एह् पासा। 88,000 ऋषि मुनियों के बीच तीर्थराज प्रयाग, गंगा जमना सरस्वती दे संगम पर सूत जी महाराज कहते, हे ऋषियो, जियां विष्णु भगवान दे 24 अवतार होए, इयां भगवान शंकर दे भी 12 मुख्य अवतार होए, जिनेंगी अस द्वादश ज्योतिर्लिंग आखने। 12 ज्योतिर्लिंग। द्वादश ज्योतिर्लिंग भगवान शंकर दे मुख्य अवतार। पैह्ला ज्योतिर्लिंग सोमनाथ। अज्ज केह् बार ऐ? सोम। अज्ज बार केह् ऐ? सोम। सोमवार। तो भगवान शंकर दा पैह्ला ज्योतिर्लिंग ऐ सोमनाथ। बोलो सोमनाथ भगवान की जय। पैह्ला ज्योतिर्लिंग सोमनाथ। अज्ज बार भी सोम ऐ। सोमनाथ भगवान ने कि'यां अवतार लेआ? सोमनाथ ज्योतिर्लिंग कि'यां बनेआ? बड़ियां सुंदर कथां न शंकर भगवान दियां। शंकर भगवान दी भक्ति उसले जीव गी मिलदी ऐ जिसले जिन्ने आकाश पर तारे न, एह्दे कोलू भी बद्ध पुन्न होन बंदे दे, फिर उसी शिव चरणें च मन लगदा, शिव भक्ति च मन लगदा। और इस शिव कथा गी सुनिए थुआड़े सामने बिंदु ब्राह्मण तरी गेआ, चंचूला तरी गेई, सोमनीक तरी गेई, देवराज तरी गेआ। शिव कथा शिव दा रूप ऐ महाराज। ओह् भी इस कलाश दे उप्पर तुसें सुनने गी मिला दी। एह् कलाश ऐ, एह् शिव जी दा कलाश ऐ। एह् कोई मंदर कुसा ने बनाया नहीं, एह् आप शंभू प्रकट होए। आप शंभू अपनी मर्जी कन्नै शिव इत्थै प्रकट होए दे, अपनी इच्छा कन्नै। इस ब्यास नदी दे किनारे, कन्नै नदी बगा दी ऐ, नदी दे किनारे आप शंभू शिव प्रकट होए। तो मैं सना दा हा, सोम आखदे चंद्रमा नूं, अज्ज सोमवार। सोमवार शिव जी दा वार कि'यां बनेआ? सोमवार शिव जी दा वार कि'यां बनेआ? ते सोमनाथ भगवान कि'यां ज्योतिर्लिंग च प्रकट होए? ऋषि आखा दे, "गुरु जी, असेंगी एह् 12 ज्योतिर्लिंगें दी कथा सनाओ।" शिव जी दे मुख्य अवतार न। एह् सोमनाथ भगवान कुत्थे न? गुजरात दे विच, समुंदर दे कंढे, जित्थे सरस्वती दा ते समुंदर दा संगम होए दा ऐ, जित्थे अंतिम समें भगवान कृष्ण ने अपना शरीर गोलोक धाम गी लेता हा, उस प्रवास क्षेत्र सोमनाथ। लास्ट मौके कृष्ण भगवान ने भी शरीर उस जगह अपना शांत कीता हा जित्थे सोमनाथ दा मंदर। शिव जी मुक्ति दे देवता न महाराज। इस मौके अस कलाश उप्पर बैठे दे, एह् कलाश ऐ शिव जी दा। इत्थे आप शंभू प्रकट होए। समुंदर दे कंढे गुजरात दे विच पैह्ला ज्योतिर्लिंग भगवान दा सोमनाथ। दूसरा ज्योतिर्लिंग ऐ आंध्र प्रदेश दे विच मल्लिकार्जुन। एह् सारे कि'यां शिव प्रगट होए? तीसरा ज्योतिर्लिंग ऐ उज्जैन दे विच महाकाल। बोलो महाकाल भगवान की जय। जेह्ड़ा काल दा बी परे महाकाल। चौथा ज्योतिर्लिंग ऐ साढ़ी नर्मदा दे किनारे ओमकारेश्वर, विंध्याचल पर्वत दे उप्पर। पंजवां ज्योतिर्लिंग ऐ साढ़ा केदारनाथ, हिमालय दे उप्पर केदारनाथ। एह् आप शंभू ने एह् सारे। इंदा प्रसाद महाप्रसाद होंदा। कुछ लोक एह् बी आखदे कि शिव जी दा प्रसाद नेईं खाना चाहिदा, पर साढ़ा शिव पुराण आखदा शिव प्रसाद महाप्रसाद। जेह्ड़ा शिव प्रसाद खाई लैंदा ऐ, ओह्दे पाप खत्म होई जंदे। शिव प्रसाद महाप्रसाद, शिव पुराण च दस्सेआ कि शिव जी दा प्रसाद जरूर खाओ, जरूर खाओ। पर केह्ड़े-केह्ड़े शिवलिंग दा खाना ते केह्ड़े-केह्ड़े दा नेईं खाना, ओह् शिव पुराण ने बंड कीती। शिव ही सनातन है, शिव ही वैष्णव है, शिव कोलों कोई सुच्चा देवता नहीं है, शिव कोलों कोई अलग सनातन नहीं है। केह्ड़े-केह्ड़े शिव जी दा प्रसाद खाना ते केह्ड़े दा नेईं खाना, एह् शिव पुराण आखा दा। और शिव जी दा प्रसाद महाप्रसाद। जेह्ड़े 12 ज्योतिर्लिंगे न, इंदा प्रसाद खाना चाहिदा, एह्दे विच कोई दोष नहीं। फिर जेह्ड़े आप शंभू होन, आप शंभू, जि'यां आप शंभू ऐ, साढ़े परमंडल आप शंभू ऐ, सब इक शिव खोड़ी आप शंभू ऐ। जित्थे-जित्थे आप शंभू होन, उंदा प्रसाद खाई लैना, महाप्रसाद। ज्योतिर्लिंगे दा प्रसाद महाप्रसाद। फिर जेह्ड़ा नर्मदेश्वर होवे, नर्मदेश्वर, जेह्ड़ा नर्मदा नदी च शिवलिंग निकले दा होवे, ओह्दा प्रसाद बी खाई लैना, ओह्दे च बी कोई दोष नहीं। फिर जिस शिवलिंग गी कोई 200 साल पराना होई गेदा होवे, 200 साल कोई पराना शिवलिंग होवे, ओह्दा प्रसाद बी खाई लैना। फिर जेह्ड़ा शिवलिंग ऋषियें स्थापन कीते दा होवे, ऋषियें, ओह्दा प्रसाद बी खाई लैना। सिर्फ उस शिवलिंग दा प्रसाद नहीं खाना जेह्ड़ा 100 साल दे उरे-उरे होवे ते कुसा मनुक्ख ने स्थापना कीती दी होवे, ओह्दा प्रसाद नहीं खाना। उस दे उप्पर चंड दा हिस्सा होंदा। शिव जी दा इक गण ऐ चंड। ओह् जेह्ड़ा अस जेह्ड़ा एह् शिवलिंग स्थापन करने आं, इस प्रसाद च दोष ऐ। ओह् चंड दा हिस्सा ऐ। शिव जी ने ओह् चंड गी दित्ते दा ऐ कि चंड, एह् तेरा हिस्सा ऐ, उसी नहीं खाना। एह् जेह्ड़े आम पत्थर शिवलिंग स्थापन कीते दे न, आप शंभू दा खाओ। आप शंभू जेह्ड़ा, ओह् ते आप शंभू ऐ। ज्योतिर्लिंगें दा खाओ, नर्मदेश्वर दा खाओ, और जेह्ड़ा ऋषियें स्थापन कीते दा ओह्दा खाओ, जेह्ड़ा 200 साल पराना मंदर ऐ ओह्दा खाई लैओ। पर जेह्ड़े एह् मंदर अजकल स्थापन होआ दे न, इंदा प्रसाद च मनाही कीती दी। क्यों? एह् शिव निर्माल्य होंदा, एह्दे च चंड दा हिस्सा होंदा, एह् नहीं खाना। एह् बी खाने दा विधान ऐ, पर जे इसी सालीग्राम कन्नै स्पर्श कराई लैओ ते तुस इसी बी खाई सकदे, इ'यां नहीं खाना। सालीग्राम कन्नै स्पर्श होई जाए ते एह् बी महाप्रसाद होई जंदा। पर शिव प्रसाद, जि'यां हून इत्थै शिव दा लंगर चला दा, एह् शिव प्रसाद। शिव दे नां दा कोई प्रसाद बंडा दा, मूर्ति अग्गें चढ़े दा प्रसाद तुस खाई सकदे ओ। सिर्फ जेह्ड़े 100 साल दे उरे-उरे मंदर न, उं'दे उप्पर शिवलिंग कन्नै स्पर्श होए दा प्रसाद नेईं खाना। बाकी आप शंभू दा तुस खाई सकदे ओ, ज्योतिर्लिंगें दा खाई सकदे ओ, नर्मदेश्वर भगवान जेह्ड़े नर्मदा नदी चों निकले दे न, उं'दा खाई सकदे ओ, क्योंकि ओह् ते स्थापन होए दे न, ओह् ते बानासुर इक शिव जी दे भगत होए। अज्ज इ'यां बड़ा केईं बारी साढ़े च इ'यां गलत मैसेज कि शिव जी दी चीज नेईं खानी। नेईं, नेईं, नेईं। शिव जी दा, शिव पुराण च पढ़ो, जिन शिव प्रसाद दी निंदा कीती, ओह् घोर नरक च गेआ। जेह्ड़ा शिव जी दे नां दा भंडारा चला दा, शिव प्रसाद ऐ, इसी मंगियै लाओ, एह्दे कन्नै पाप खत्म होई जाग थुआढ़े तुरंत। जेह्ड़ा शिव जी दी मूर्ति अग्गें चढ़े दा प्रसाद ऐ, ओह् मंगियै लाओ, लेकिन चंड दा हिस्सा नेईं खाओ। जेह्ड़ा शिवलिंग दे उप्पर स्पर्श होए दा प्रसाद ऐ, ओह् नेईं खाना। पर आप शंभू दा तुस खाई सकदे, जिन्ने बी आप शंभू न। उस दे विच शिव पुराण च सब कुछ लिखे दा ऐ। ओह्दे विच आखदे, शिव जी दा इक भगत बानासुर होया। बानासुर जेह्ड़ा शिव जी दा इक नंबर दा भगत। ते जेह्ड़ा बानासुर दा पिता राजा बलि ही, ओह् विष्णु दा भगत। एह् खानदान गै भगतें दा। ते बलि दा जेह्ड़ा प्यो हो, ओह् बी नारायण दा भगत। प्रहलाद दा जेह्ड़ा बाबा, बलि दा जेह्ड़ा बाबा प्रहलाद हा, ओह् बी नारायण दा भगत। एह् खानदानी, केईं खानदानी चलदी आई भगतें दी। ऐवें थोड़े लोक खानदान दिखदे हे। केइयें च खानदानी खून होंदा भक्ति करने दा। बानासुर दियां 1000 बाह्वां, 1000 बाह्वां, 500 बांह् इद्धर ते 500 बांह् इद्धर। ते बानासुर जिसलै शिव जी दा कीर्तन करदा हा ना, 500 ताड़ी कट्ठी मारदा, 500 ताड़ी। शिव जी दा भगत। बानासुर दा इक निजम हा, रोज मिट्टी दे पार्थिव शिवलिंग 1000 बनाना, 1000। उंदी पूजा करियै, षोडशोपचार पूजा करियै ते नर्मदा दे विच विसर्जन करना। मिट्टी दे शिवलिंग दा बड़ा महात्मा होंदा। 1000 रोज मिट्टी दा शिवलिंग बनाना, उंदी पूजा करनी ते फिर जाइयै ओह् नर्मदा दे विच कुंड च विसर्जन करी औनी। एड्डा शिव जी दा भगत। शिव जी दी पूजा दे बगैरा ओह् कदें पानी बी नेईं पींदा ओह्। जेह्ड़े शिव भगत होंदे, ओह् कदें गरीब हैनी होंदे। एह् बी कुतै चैक करी लैओ तुस। शिव जी दा कोई बी भगत तुसें गरीब नजर नहीं आई सकदा। कुबेर होग, कुबेर। विष्णु दा भगत गरीब होई सकदा ऐ, राम कृष्ण दा भगत गरीब कोई सुदामा होई सकदा ऐ, लेकिन शंकर भगवान दा भगत तुसें कोई गरीब नजर नहीं आओग, शहंशाह नजर आओग, क्योंकि शिव जी दे भगत गरीब नहीं होई सकदे, ओह् सारे गै कुबेर होंदे। ते जिन्ने लंगर लांदे ने, शिव जी दे भगत लांदे होंदे। जाओ मणि महेश, जाओ अमरनाथ, जित्थे बंदा नहीं पुजदा, उत्थे काढ़े दे लंगर लाए दे होंदे, ओह् कौन न? ओह् शिव जी दे भगत न। ओह् शिव जी दी, शिव कन्नै जेह्ड़ी चीज जुड़ी जंदी ऐ, ओह् महा होई जंदी ऐ। शिव दे नां दा कीते दा दान महादान होई जंदा ऐ, क्योंकि ओह्दा नां गै महादेव ऐ। शिव दी कीती दी पूजा महापूजा होई जंदी ऐ। तां राम बी करदे हे, कृष्ण बी करदे हे, विष्णु बी करदे हे, ब्रह्मा बी करा दे। देवी देवता सारे शिवलिंग दी पूजा करा दे, सारे देवता। विष्णु ने आज्ञा दित्ती देवतें गी, जिसलै तुसें शिव जी दी पूजा बंद कीती, उसलै थुआड़ा कारोबार रुकी जाग, थुआड़ी दुकान रुकी जाग, थुआड़े कम्में च अड़चन आन लगी पौग। एह् कु'न आखेआ? विष्णु ने देवतें गी आखेआ हा। इस करियै शिव जी दी पूजा रोज करनी। जेह्ड़ा रोज शिव जी दी पूजा करने आह्ला ऐ, ओह्दे कारोबार बिच, ओह्दे बपार बिच, ओह्दे घर बिच कदें बी कला कलेश नहीं आई सकदी और ओह्दा कारोबार कदें रुकी गै नहीं सकदा, जेह्ड़ा शंकर भगवान दी पूजा करने आह्ला इंसान। उसलै साढ़ा कारोबार, बपार ठप्प होंदा ऐ, जिसलै अस शंकर भगवान गी भुल्ली जन्ने आं, महादेव गी भुल्ली जन्ने आं। तो मैं सना दा हा, उस समें बानासुर जिसलै पूजा करदा हा, ओह्दे बाद च 500 ताड़ी कट्ठी मारदा हा, नमः शिवाय, नमः शिवाय। 1000 बांह होंदी, 500 ताड़ी मारदा हा, शिव जी अग्गें नचदा हा, कीर्तन करदा हा। इक दिन बानासुर दी पूजा उप्पर शंकर भगवान शिवलिंग च प्रगट होई गे। अज्ज धोड़ी शंकर भगवान ने कुसै बी दर्शन दित्ते न ते शिवलिंग दे विच दित्ते न। एह् जेह्ड़ा लिंग ऐ, एह् परमात्मा दा निराकार रूप ऐ, निराकार। मूर्ति जेह्ड़ी ओह् साकार रूप ऐ। मूर्ति कोलू शिवलिंग दी पूजा करने दा 1000 गुणा फल ज्यादा। जिसलै बानासुर दे सामने भोले बाबा महादेव प्रकट होए, बानासुर ने प्रणाम कीती। शंकर भगवान ने आखेआ, "बानासुर, ऐ ते तू राक्षस, पर तू मेरा भक्तें च नंबर 1। कुछ मंग अज्ज मेरे कोल, कोई वरदान मंग।" भोले बाबा आखन लगे, "कुछ मंग।" उस्सा समें बानासुर ने आखेआ, "हे महादेव, मिगी एह् वरदान देओ, एह् वरदान देओ कि मैं सदा सदा थुआड़ा भगत बनी रवां, मेरा इक सकैंट भी मन थुआड़े चरणें कोलू अलग नहीं होवे।" क्या राक्षस होइयै भी भक्ति मंगी महाराज जी, राक्षस होइयै भी भक्ति मंगी। उन्नै आखेआ, "जा, तू मेरा भक्तें च नंबर 1 होगा, होर मंग कुछ।" उन्नै आखेआ, "प्रभु, दूसरा वरदान मिगी एह् देओ कि एह् जेह्ड़े करोड़ें दे स्हाबा शिवलिंग मिट्टी दे मी इस नर्मदा दे विच विसर्जन कीते न, परवाए न, एह् सारे पत्थर होई जान। और प्रभु, आम शिवलिंग कोलू इंदी पूजा दा महात्म ज्यादा होवे, इंदा फल ज्यादा होवे, इंदी स्थापना करने दी भी लोड़ नहीं ऐ। प्रभु, मिगी एह् वरदान देओ।" भगवान ने आखेआ, "जा, आम शिवलिंग कोलू नर्मदेश्वर शिवलिंग दी पूजा दा मता फल होग और इ'नेंगी स्थापन करने दी जरूरत नहीं होग।" नर्मदेश्वर ओह् शिवलिंग होंदे न जेह्ड़े नर्मदा नदी च निकलदे न। नर्मदा दा हर इक कंकर जेह्ड़ा ओह् शंकर ऐ, हर इक कंकर। उंदे उप्पर आप जनेऊ पेदे न, जेह्ड़े लाल लाल शिवलिंग होंदे न, बिच लाल लाल निशान। नर्मदा दा प्रसाद खाई लैना चाहिदा, ओह् महाप्रसाद होंदा, जित्थै नर्मदा दा शिवलिंग स्थापन होंदा। आम पसान जेह्ड़ा ऐ, ओह्दे च चंड दा हिस्सा ओह् नहीं खाना, आप शंभू दा खाई लैना। उस्सा समें महाराज जी, उन्नै आखेआ, "कुछ होर मंग, अजें बी मी भोले बाबा, मी अपने भगत गी दिंदे दिंदे थकदा नहीं। मेरा भगत लैंदा लैंदा थकी जंदा, पर मी दिंदा दिंदा नहीं थकदा। मंग कुछ होर।" बानासुर ने आखेआ, "प्रभु, मिगी एह् वरदान देओ कि मेरी ड्योढ़ी दे पैह्ले पैह्रेदार तुस हो। जि'यां मेरी पिता दी ड्योढ़ी दा पैह्रेदार विष्णु हो, वामन भगवान ह, इ'यां मेरी ड्योढ़ी दे पैह्रेदार तुस हो।" शंकर भगवान बानासुर दी ड्योढ़ी दा नौकर बनी, पूजा करियै भगवान गी अपना नौकर बनाई, क्योंकि जि'यां राजे बलि ने विष्णु गी अपनी ड्योढ़ी दा नौकर बनाए दा हा, ओह्दे पुत्तर बानासुर ने शिव जी गी अपनी ड्योढ़ी दा नौकर बनाई लेआ। जिसलै कृष्ण भगवान बानासुर कन्नै लड़न गेआ ना, ओह्दियां बाह्मां कट्टन, ते अग्गें दिक्खेआ ते ड्योढ़ी उप्पर शिव जी खड़ोते दा, पैह्रेदार। कैसा भगत ऐ जिदी चौकीदारी भगवान शिव जी करा दा। इ'यै ले भगत हुन राक्षस होई गे। भगवान कृष्ण आखन लगा, सुदर्शन चक्कर लेआ भगवान कृष्ण ने बानासुर दियां बाह्मां कट्टने लेई। अग्गें दिक्खेआ ते भोले बाबा अड़ियै खड़ोई गे। आखन लगे, मेरे होंदे तू मेरे भगत दियां बाह्मां नहीं कट्टी सकदा। बेशक तू कृष्ण आ, बेशक तू नारायण आ, पर जिन्ना चिर मैं अपने भगत गी कष्ट नहीं होन देना। कृष्ण भगवान ने आखेआ, भोले बाबा, एह् राक्षस ऐ, पाप करा दा हून, हाहाकार मचाई दी ऐ, धर्म गी लोप करा दा ऐ, ते तुस ते सनातन धर्म दे मूल ओ। प्रभु, जिन्ना चिर तुस गेटा च खड़ोते दे ओ, कौन, कुहा दी केह् जुर्रत ऐ कि अंदर लंघी आए? प्रभु, कोई दस्सो कि कि'यां मारेआ जाग? शंकर भगवान ने आखेआ, तू इ'यां कर, इक मुर्छा आह्ला तीर चला, ओह्दे कन्नै में बेहोश होई जन्नी। कृष्ण भगवान गी आखेआ, फेर तू अग्गें जाई सकना, नेईं ते जिन्ना चिर मी इत्थै ऐ, तू मेरे भगत दा कक्ख नहीं बगाड़ी सकदा। ते फेर उस्सै मौके भगवान कृष्ण गी जाच दस्सी भी पैह्ले मिगी बेहोश करी लै। ते उस्सै मौके ऐसा तीर भगवान ने चलाया जेह्ड़ा बेहोशी आह्ला टीका लाया। शंकर भगवान उत्थै गै मूर्छा होई गे ते फिर जाइयै ओह्दियां बाह्मां कट्टियां। उस्सै समें बानासुर आखन लगा, मिगी एह् वरदान देओ, एह् जेह्ड़े करोड़ें दे स्हाबा में मिट्टी दे शिवलिंग इस नदी च परवाए न, एह् सब पत्थर होई जान। और आम शिवलिंग कोलू इंदी पूजा दा फल मता होवे, मिगी एह् वरदान देओ। तां आखदे न, नर्मदा दा हर कंकर शंकर ऐ। जेह्ड़ा नर्मदा च शिवलिंग लियांदे लोक, उसी की स्थापन करदे? ओह्दी स्थापना करने दी लोड़ गै नेईं, ओह्दे लेई पंडत बाह्लने दी लोड़ गै नेईं। ओह् बानासुर ने उसलै दी उंदी पूजा कीती दी ऐ। मेरे कोल बी है इक नर्मदेश्वर, कन्नै रक्खना होन्ना मैं, रोज ओह्दा अभिषेक करना। नर्मदा दा शंकर आम जेह्ड़ा, ओह् कन्नै बी रक्खी सकदे ओ तुस। उसी जित्थै जाओ, उत्थै कन्नै लेई सकदे ओ, ओह्दी स्थापना दी लोड़ गै नेईं होंदी। ओह् अग्गें गै स्थापना होए दे न, उंदी अग्गें गै बानासुर ने विधियें कन्नै पूजा कीती दी। तो उस्सै समें इक बारी बानासुर ने सारे राजे जित्ती ले, रावण गी बी जित्ती लेआ। फिर बानासुर शिवजी कोल गेआ, आखन लगा, भोले बाबा, मी सारी दुनिया दे राजे जित्ती ले न, देवता जित्ती ले न, हून इक तुस रेही गे ओ जित्तने आह्ले। मेरा मन करा दा मी तुसें बी जित्ती लैं। शंकर भगवान ने आखेआ, मेरी बिल्ली ते मिगी गै म्याऊं, मेरे कोलू गै वरदान ले, ते तुगी शक्ति मिली ते हून मेरे उप्पर गै बरतन लगा। जा बानासुर, तुगी अपनी 1000 बाह्में दा अभिमान ऐ, मी ते तेरियां बाह्मां नहीं कट्टी सकदा, क्योंकि तू मेरा भगत आ। मियें अवतार कृष्ण दा लैंग। शिव जी ने आखेआ, मियें कृष्ण अवतार लैंग, तेरी 1000 बांह कट्टंग। कृष्ण रूप विच जिसलै मी आऊं, शंकर भगवान ने आखेआ, जे मी शिव रूप च तुगी मारना ते फिर मर्यादा खत्म होई जंदी ऐ, क्योंकि तू मेरा भगत ऐ ते मी तेरा गुरु आं, स्वामी आं। इस मौके तुगी मी मारदा ठीक नहीं लगदा, पर मियें कृष्ण अवतार लैना द्वापर युग विच, उसलै तेरियां बाह्मां कट्टंग मैं। समझ लैना, जेह्दे हत्थें तेरियां बाह्मां कटोगन ना, ओह् भगवान होना ही, ओह् मनुक्खा नहीं होना। आखन लगा, प्रभु, इ'यां बी मिगी भार लग्गा दा ऐ, हून कटोइयै जान ते खरी जाना। ते उस्सै मौके कृष्ण भगवान ने जिसलै अवतार लेआ ना, ते बानासुर दियां बाह्मां कट्टियां। जिसलै सारियां कट्टी ओड़ियां ते दो रेही गेइयां। शंकर भगवान गी होश आई गेई। शंकर भगवान ने कृष्ण गी आखेआ, "हून रैह्न दे इसी, हून निं मारे, हून एह्दा अहंकार चकनाचूर होई गेआ, हून निं इसी मारे।" बानासुर ओह् शिव जी दा भगत। मी आखा दा कि नर्मदेश्वर शिवलिंग दी देन बानासुर दी ऐ। पर मैं गल्ल करा दा हा पैह्ला ज्योतिर्लिंग सोमनाथ। जियां विष्णु दे 24 अवतार न, इयां शिव जी दे 12 मुख्य अवतार न, 12 ज्योतिर्लिंग। जेह्ड़ा 12 ज्योतिर्लिंगें दा सवेरे शामी नांऽ लेई ओड़दा ऐ, कीर्तन करी ओड़दा ऐ, ओह्दे सत्त जन्म दे पाप खत्म होई जंदे। जि'यां हून में शुरू च उं'दा कीर्तन करना होन्ना, 12 ज्योतिर्लिंग शुरू च, सत्त जन्म दे पाप ओह्दे खत्म होई जंदे, जेह्ड़ा द्वादश ज्योतिर्लिंगें दा कीर्तन करदा। तो पैह्ला ज्योतिर्लिंग भगवान ने कि'यां अवतार लेआ गुजरात दे विच सोमनाथ? आखदे इक बारी सोम जेह्ड़ा चंद्रमा गी आखदे, अज्ज सोमवार, एह् शिव जी दा वार कि'यां बनेआ? सोम कुसी आखदे? चंद्रमा। इक बारी दक्ष प्रजापति दियां 60 कुड़ियां हां, उं'दे विचों 27 कुड़ियां दक्ष प्रजापति ने चंद्रमा कन्नै ब्याहियां, जि'नेंगी अस 27 नक्षत्र आखने। ओह् 27 कुड़ियां चंद्रमा कन्नै ब्याहियां। इक कुड़ी शिव जी कन्नै ब्याही, जिदा नां सती। इक कुड़ी अग्नि देवता कन्नै ब्याही, जिदा नां स्वधा। एह् स्वधा पितरें दी पत्नी ही ते स्वाहा जेह्ड़ी ऐ, ओह् अग्नि दी पत्नी। अस बोलदे निं ऐ, "ओम प्रजापते स्वाहा"। स्वाहा कौन ऐ? एह् अग्नि देवता दी घर आह्ली पत्नी। जिन्ने धोड़ी अस स्वाहा निं बोलगे, इन्ने धोड़ी देवतें साढ़ी औरती निं लैनी। इन्ने धोड़ी साढ़ी औरती देवता कोल नेईं पुज्जनी, जिन्ने धोड़ी साढ़े मुख च स्वाहा निं निकले। स्वाहा जेह्ड़ी ऐ, ओह् अग्नि देवता दी पत्नी ऐ। ते जिन्ने धोड़ी अस स्वधा निं बोलगे, इन्ने धोड़ी साढ़ा पिंड पितरेआं निं लैना, साढ़ा तर्पण पितरेआं निं लैना। स्वधा जेह्ड़ी, ओह् पितरें दी पत्नी ऐ, एह् बी दक्ष दी कुड़ी। उस्सा समें 27 कुड़ियां दक्ष प्रजापति ने चंद्रमा कन्नै ब्याहियां। उ'नें 27 विच इक कुड़ी ही, जिदा नां रोहिणी, जिसी अस रोहिणी नक्षत्र आखने। रोहिणी नक्षत्र च कृष्ण दा अवतार होया। रोहिणी सुंदर बड़ी ही, रोहिणी खूबसूरत बड़ी ही। चंद्रमा रोहिणी कन्नै प्यार करदा हा ते जेह्ड़ियां 26 ही ना, उ'नेंगी ब्याहे दा ही ते बुलांदा नेईं। भेदभाव नेईं करना चाहिदा। जेह्ड़ा भेदभाव करदा, पंक्ति भेद करदा। अगर तुस रुट्टी बरता दे ओ, ओह्दे च भेदभाव नेईं करना। भावें कोई अपना बैठे दा होवे ते भावें कोई पराया होवे, भावें सज्जन ऐ ते भावें दुश्मन ऐ। जेह्ड़ा कोई बरतांदे होई भेदभाव करे, ओह् अगले जन्म च काना होइयै संसार च आंदा, इक अक्खा आह्ला होइयै। कैली? विष्णु भगवान ने जिसले अमृत बंडेआ हा ना, मोहनी रूप धारियै, ते देवतें दे विच सूरज ते चंद्रमा विच राहु बैठे दा हा राक्षस, पर भगवान ने भेदभाव नेईं कीता। भगवान ने उसी भी अमृत पलाया। क्या भगवान गी नेईं पता कि राक्षस बैठे दा? जेह्ड़ा होया ते भगवान, उसी नेईं पता कि राक्षस बैठे दा? भगवान गी ते सारा पता, पर भगवान ने आखेआ कि पंक्ति भेद करना ते दोष लगदा ऐ। जेह्ड़े लोक रुट्टी बरता दे होन, कोई भी चीज बरता दे होन, ओह् भेदभाव करन, उ'नेंगी सजा मिलनी। बरतांदे होई बराबर बंडनी। एह् निं दिक्खना एह् अपना बंदा ते इसी दो गुलाब जामुन बद्ध, ते एह् कोई बगाना ते ओह्दे कोल इ'यां अक्खां मीटियै लंघी जाना, एह् बड़ा बड्डा पाप लगदा। और ओह् बंदा अगले जन्म च इक अक्खा आह्ला होई जाना। भेदभाव कदें निं करना, पंक्ति भेद निं करना। भगवान ने निं कीता। भगवान ने, सूरज चंद्रमा ने चुगली लाई, "प्रभु, एह् राक्षस साढ़े बिच बैठे दा।" दौनें गी सजा देआ दा अजें धोड़ी भगवान। आखा दा, भेदभाव निं करना, पंक्ति भेद निं करना। जिसलै लैन च बैठे दे ने सारे, उसलै बराबर बंडनी। जेह्ड़ा बंडने दे विच कमी रखदा ऐ, ओह् सजा दा हकदार ऐ। पंक्ति भेद निं करना। भगवान ने निं कीता, भगवान ने दस्सेआ कि नेईं करना। उस्सै समें 26 कुड़ियें कन्नै प्यार नेईं करदा चंद्रमा, ते इक कुड़ी रोनी गी ओह्दे कन्नै गै घूमदा फिरदा हा, सैर सपाटे करदा हा। रोनी बी सुंदर ते चंद्रमा बी सुंदर दा हा। चंद्रमा कोलू सुंदर कु'न होना? आखदे निं ऐ, "तेरा मुख चन्न जैसा।" चंद्रमा अति सुंदर ऐ। उस्सै समें जिसले 26 कुड़ियां रुस्सियै अपने पिता दे घर आइयां, दक्ष प्रजापति दे पिता आया, दिक्खेआ ते 26 कुड़ियां ब्याही दियां घर बैठी दियां। इत्थै इक कुड़ी ब्होइयै आई जाए ते बंदे गी नींदर निं पौंदी, ते जिदियां 26 कुड़ियां ब्होइयै घर आई गेइयां, उसी बेचारे दा किन्ना मन दुखी होग। दक्ष प्रजापति ने आखेआ, "बेटी, ए बेटियो, तुस कि'यां आइयां?" रोन लगी पेइयां। आखन लगियां, "साढ़ा घर आह्ला सानू बलांदा निं, ब्याही लेदा ऐ, साढ़े अल दिखदा बी हैनी, से रोनी कन्नै गै रौंह्दा ओह्, ओह्दे कन्नै प्रेम करदा ऐ।" दक्ष प्रजापति ने अपने जुआइया चंद्रमा गी बुलाया। शिव जी बी जुआई ऐ ओह्दा ते चंद्रमा बी जुआई ऐ। जुआई गी बुलाया दक्ष प्रजापति ने, जुआई अपने चंद्रमा गी समझाया। उन्नै आखेआ, "पुत्तर, भेदभाव निं करदे, जे तू भेदभाव करना हा ते ब्याह कैह्ली कीता हा?" पर चंद्रमा गी सुंदरता दा अभिमान हा, जिसले कुदरती गै बंदे दे पल्ले कुछ होवे ते ओह् कुसा दी परवाह निं करदा। पैसे गै चार पल्ले आई जान, ओह् बी कुसा दी परवाह निं करदा। बंदा बड़ा सोह्ना होवे, ओह् बी कुसा दी परवाह निं करदा। पर एह् जेह्ड़ियां चीजां बंदे गी खत्म करी ओड़दियां। पैसा होवे, सुंदरता होवे, एह् बंदे च घमंड लेई आंदा। चंद्रमा ने अपने ससुर दी गल्ल कन्ना कन्नै गै निं सुआई। उन्नै आखेआ, "केह् बगाड़ी लैना इन्नै मेरा?" फिर कुड़ियां भेजियां, फिर ओह् बापस आई गेइयां। फिर दक्ष ने समझाया, "बच्चू, इ'यां निं करदे।" चंद्रमा ने फिर गल्ल निं सुनी। जिसलै नेईं सुनी, तीसरी बारी कुड़ियां रुस्सियै घर आइयां। दक्ष प्रजापति ने आखेआ, "ओ चंद्रमा, तेरे च इन्ना घमंड, तुगी इन्नी सुंदरता दा अभिमान कि तू अपने ससुर दी गल्ल निं मन्ना दा। ससुर पिता तुल्य होंदा। तू मेरी गल्ल गी कट्टी ओड़ा दा। जा, में तुगी श्राप दिन्ना कि तेरी सुंदरता खत्म होई जाए, तेरी सुंदरता खत्म होई जाए, तुगी कोढ़ पेई जाए, तुगी खेह रोग होई जाए, तू सुकदा सुकदा काला स्याह होई जाए।" श्राप होई। जिसलै श्राप होई गेआ, चंद्रमा गी कोढ़ पेई, पाक बगन लगी पेई शरीर च। कुत्थै गेई सुंदरता? एह् सब कुछ माया ऐ। अज्ज पैसे हैन ते कल खरे नेईं होने, घमंड निं करना। अज्ज जुआनी ऐ ते कल बुढ़ापा बी औना, डंगोरी दा स्हारा फड़ने पौना। अभिमान निं करना, कुसा बी चीज दा अभिमान निं करना, क्योंकि रब्ब दी दित्ती दी ऐ एह्। साढ़ी अपनी हैनी ऐ, एह् जुआनी बी साढ़ी हैनी, एह् शरीर बी साढ़ा हैनी, एह् साढ़े कोल जेह्ड़ा दित्ते दा पैसा, एह् बी साढ़ा हैनी, एह् परमात्मा दा प्रसाद ऐ, एह् मेरे प्रभु दा प्रसाद ऐ। उस्सा समें बड़ी सुंदर कथा, ज्योतिलिंगें दी कथा, ज्योतिलिंगें दी कथा महाराज जी, शिव दी कथा। आखदे जिसलै चंद्रमा गी कोढ़ पेई गेआ, चंद्रमा गी खेह रोग होई गेआ, टीबी होई गेई। खेह रोग होंदा टीबी। चंद्रमा सुकदा, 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 सुक्की। मक्खियां भिन भिन करन लगी पेइयां। सारे साथ छोड़ी गे। एह् सज्जनो, इन्ना चिर दुनिया थुआड़ी ऐ जिन्ना चिर थुआड़ियां लत्तां चला दियां न। जिन्ना चिर तुस दौड़ी दौड़ियै देआ दे ओ ते पैसे न थुआड़े कोल, जिस दिन लत्तें जवाब देई ओड़ेआ, कुसै ने मूंह निं लाना तुसेंगी, उल्लै कल्ले गै खट्टा पर बेहियै रौह्ना। करी लैओ दर्शन महादेव दे, क्योंकि धन्यवाद करो महादेव, तू तंदरुस्ती दित्ती दी ऐ ते तेरे द्वारे आए आं। नेईं ते पुच्छेओ बमारें दा केह् हाल ऐ, बमार सुआर होने दे कक्ख निं करी सकदा। तू तंदरुस्ती दित्ती दी ऐ ते तेरे द्वारे पुज्जा मैं, इ'यां कि'यां पुज्जी सकदा? उस्सा समें चंद्रमा अंदर रोंदा रौंह्दा हा। दुख आई जान ते रोना, ते दुख कुसलै बंदे उप्पर औंदे? जिसलै बंदा रब्ब गी भुल्ली जंदा, शिव गी भुल्ली जंदा, उसलै दुख औंदे महाराज जी। शिव ही परमात्मा, शिव ही ईश्वर है। शिव गी भुल्लना ते दुख औने। चंद्रमा शिव जी गी भुल्ली गेआ, दुख आई गे। जिसले बंदा बजुर्गें दा अपमान करे, समझी लैना ओह्दे बी पुन्न खत्म होई जंदे। बजुर्गें च कौन कौन औंदा? गुरु बजुर्गें च औंदा, माता पिता बजुर्गें च औंदे, सस्स सौह्रा बजुर्गें च औंदे, ताए चाचे बजुर्गें च औंदे। इ'नें लोकें दा जिसले बंदा अपमान करे, अपने कोलू बड्डे लोकें दा अपमान करे, उस्सा दिना कोलू ओह् तरक्की करना बंद होई जंदी ऐ, ओह्दी तरक्की रुकी जंदी ऐ। इ'नें इंदा अपमान नहीं करना, इंदा आशीर्वाद लैना। अज्ज की लोक दुखी न? अज्ज एह् नहीं बंदा दिखदा कि मेरी उम्र 20 साल ऐ, ओह् 60 साल दे बंदे दा अपमान करी ओड़ा दा मैंट च। एह् नहीं दिखदा भी 20 सालें दा, भी 60 साल दे बंदे गी कि'यै लेई बोली बोला दा। ओह्दे कन्नै तुस दुखी होआ दे ओ, ओह् कारण ऐ थुआढ़ा दुखी होने दा। उ'ऐ कारण ऐ दुखी होने दा। उस्सै समें चंद्रमा ने अपने सौह्रे दा अपमान कीता, जेह्दे कन्नै उसी पाप लग्गी गेआ, कोढ़ पेई गेई। चंद्रमा दुखी ही, बमार हे। इक दिन कुतै नारद लंघा दे हे, साधु। साधु किस लेई औंदे? लोकें दा कल्याण करने लेई। साधु दा जन्म गै कुसै दे कल्याण लेई होए दा होंदा। नारद लंघा दे हे, अग्गे चंद्रमा ते रोहिणी दोए रोआ दे हे, दुखी बंदा रोंदा। नारद ने पुच्छेआ, "चंद्रमा, केह् होया?" आखला, "मारे, बड़ा दुखी आं, कोढ़ पेई गेदा ऐ, पाक बगा दी ऐ।" "एह् केह् होया?" आखला, "मेरे सौह्रे ने मिगी सराप देई ओड़ेआ, मिगी जि'यां कि'यां होंदा बख्शाओ, मी कि'यां ठीक होंग, मेरा रोग कि'यां ठीक होग, मी कि'यां मुड़ियै तंदरुस्त होंग?" उस्सा समें देव ऋषि नारद ने आखेआ, "तू इ'यां कर, 6 म्हीने शिव जी दी पूजा कर, 6 म्हीने शिवलिंग दी पूजा कर। शिव जी दी पूजा करने आह्ले दा कोई रोग नहीं रौंह्दा, कोई शोक नहीं रौंह्दा, कोई मोह नहीं रौंह्दा ते कोई दुख दलिद्दर नहीं रौंह्दा। कुतै शिव जी दी पूजा च मन लाओ महाराज जी, दिक्खो नजारा। मन दे बी कलेश मुक्की जाङन ते घरा दे बी कलेश मुक्की जाङन।" उस्सा समें तुस दिक्खा दे ओ, शिव जी दे भगत बेचारे 2 बजे दे, 3 बजे दे लैने च बम बम बोले करा दे न। दिक्खो इंदी तपस्या महाराज जी, दिक्खो इंदा उद्यम उत्साह कि असें भगवान दे दर्शन करने न। इ'यै ते भक्ति ऐ। उ'नेंगी शक्ति कौन देआ दा? जेह्ड़ा अंदर बैठे दा ऐ, शक्ति देआ दा। ते लैने च 2-2 घैंटे, 3-3 घैंटे खड़ोते दे न। शक्ति दिंदा ओह् महाराज जी, भक्ति च शक्ति ऐ। उस्सा समें महाराज जी, नारद ने आखेआ, "चंद्रमा, दोए पति पत्नी शिव जी दी पूजा करो, 6 म्हीने शिव जी दी पूजा करो, तेरा रोग, बमारी, कलेश सब दूर होई जाग, तू फिर सुंदर होई जागा।" उस मौके सोम ने, सोम चंद्रमा गी आखदे, अज्ज की इसी सोमवार आखेआ, एह् चंद्रमा दा वार ऐ। उस्सा मौके चंद्रमा ते रोहिणी दोए समुंदर दे कंढे, जित्थे सोमनाथ भगवान दा ज्योतिर्लिंग प्रकट होए दा, उत्थे चली गे। उत्थे जाइयै ना उ'नें, चंद्रमा ने ते रोहिणी ने शिवलिंग बनाया। शिवलिंग उप्पर 6 म्हीने पूजा कीती, दुद्धा कन्नै, देहियां कन्नै, मखीर कन्नै, घ्योआ कन्नै और शक्कर कन्नै। जल कन्नै स्नान करने कन्नै जेह्ड़ा फल मिलदा, ओह् डबल दुद्धा कन्नै स्नान करने कन्नै होई जंदी। जे 10 गुणा जल चढ़ाने कन्नै फल मिले ते दुद्धा कन्नै ओह् डबल होई जंदी। फिर देहियां कन्नै स्नान कराओ ते ओह् होर डबल होई जंदा फल। फिर घ्यो कन्नै स्नान कराओ ते होर डबल होई जंदा। फिर मखीरा कन्नै स्नान कराओ ते होर डबल होई जंदा। फिर शक्कर कन्नै स्नान कराओ ते होर डबल होई जंदा। महाराज जी, इस करियै पंचअमृत कन्नै भगवान शंकर दा स्नान कराओ। दिक्खो नजारा, फिर दिक्खो घर दी गड्डी कि'यां चलदी ऐ महाराज जी। दिक्खेओ घ्रिस्त थुआड़ी स्वर्ग बनदी कि नेईं बनदी। दिक्खेओ, घ्रिस्त च जीने दा तुसेंगी मजा आई जाग। शंकर भगवान दी रोज पूजा करो, रोज पूजा करो, डेली पूजा करो, थुआड़ी घ्रिस्त इन्नी अच्छी होई जाग, कोई स्हाब नेईं। ते लोक थुआड़ा सुखी होग ते भजन करगे, ओह् लोक गै निं सुखी ते भजन केह् करना तुसें? लोक सुखी होवे ते परलोक सुखी होंदा। उस्सै समें 6 म्हीने चंद्रमा ने शिव जी दी पूजा कीती ते महामृत्युंजय दा जप कीता, ते रोगें गी दूर करने लेई। महामृत्युंजय रोग नसाने लेई 6 म्हीने चंद्रमा ने सोमनाथ समुंदर दे कंढे इस मंत्र गी जपेआ, ओम हौं जूं सः, ओम भूर्भुवः स्वः, ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम्, उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मोक्षीय मामृतात्। ओम स्वाहा भवा भू, ओम सा जूं हं ओम। इस मंत्र गी जपेआ चंद्रमा ने 6 म्हीने। 6 म्हीने बाद उस शिवलिंग विचों शंकर भगवान प्रकट होए, महादेव प्रकट होए। जिसलै महादेव प्रकट होए, उन्हें पुच्छेआ, "चंद्रमा, सना, किस लेई मिगी याद कीता ई?" आखला, "प्रभु, कोढ़ पेई गेदा ऐ, गली गेदा, सराप लग्गी गेदा ऐ, सुंदरता खत्म होई गेई ऐ। मिगी सुंदरता दा बड़ा अभिमान हा, मी माड़े मुट्टे बंदे गी गंढी नहीं बनदा, इन्ना मिगी अभिमान होई गेदा हा अपने सलैपे दा। पर प्रभु, मेरे सौह्रे ने सराप देई ओड़ेआ, मेरी सुंदरता खत्म होई गेई, मिगी टीबी होई गेई, बड़ियां बमारियां लग्गी गेइयां।" बमारियां लगदियां गै पाप करने। "प्रभु, पैह्ले ते मेरा रोग दूर करो, मिगी सुंदर बनाओ पैह्ले आंग लेखा, ते दूआ मिगी वरदान एह् देओ कि प्रभु, जब तक सूरज, चन्न, धरती रवे, तब तक तुस इत्थै ज्योतिलिंग दे विच सदा विराजमान रवो। जिस लिंग दी मैं पूजा कीती ऐ, इस लिंग विच पार्वती समेत सदा सदा के लिए वास करदे रवो, कि थुआड़े भगत इस सोमनाथ औन, अपने पवित्र चरणें कन्नै इस धरती गी तीर्थ बनान। जिसलै थुआड़ा मंदर बनेआ ते थुआड़े भगत औने, ते भगतें कन्नै तीर्थ भी महातीर्थ होई जंदा। हुन इन्ने शिव जी दे भगत आवा दे न, इंदे चरण पौने कन्नै तीर्थ दी होर महिमा बधी जाग। प्रभु, तुस होगे ओ ते जगह तीर्थ बनी जाग।" भगवान शंकर ने आख्या, "जा चंद्रमा, होर कुछ मंग।" आखन लगा, "प्रभु, होर एह् वरदान देओ, अज्ज दे बाद च एह् जेह्ड़ा मेरा वार ऐ ना, सोमवार, इस दिन जेह्ड़ा थुआड़ी पूजा करे, उसी करोड़ गुना फल बद्ध मिले।" भगवान ने आख्या, "जा, जेह्ड़ा तेरा वार ऐ, उ'ऐ मेरा वार होग।" उस दिना कोलू सोमवार जेह्ड़ी ऐ, शंकर भगवान दी पूजा शुरू होई। अज्ज सोमवार, सोम चंद्रमा गी आखदे। उन्नै आखेआ, "जेह्ड़ा तेरा वार होग, उ'ऐ मेरा वार होग।" सोमवार पूजा करने दा फल जेह्ड़ा करोड़ गुना ज्यादा होई जाग। शंकर भगवान ने आखेआ, उन्नै आखेआ, "दूआ वरदान एह् देओ कि जेह्ड़ा ज्योतिलिंग ऐ ना, एह् मेरे नांऽ कन्नै प्रगट होवे, इसी लोक सोमनाथ आखन।" भगवान ने आखेआ, "जा, इसी लोक सोमनाथ आखा करङन।" ओह् जेह्ड़ा चंद्रमा दा बनाए दा मंदर हा, उ'ऐ सोमनाथ बनेआ। इस तरीके कन्नै भगवान पैह्ले ज्योतिलिंग च स्थापन होए। अज्ज धोड़ी दिक्खो, 16-17 बारी विधर्मियें लोकें उस मंदर गी लुट्टी ओड़ेआ। अजें बी मंदर जाइयै दिक्खो, चढ़दी कला च। मी दिक्खेआ कि चोरी करने आह्ला अमीर निं होंदा, चोरी करने आह्ला अमीर निं होंदा। 17 बारी, 16 बारी मंदर गी लुट्टियै बी मंदर अजें बी चढ़दी कला च। हिंदुस्तान दा सब तों विशाल मंदर ऐ ओह्। हालांकि 16 बारी उसी लुट्टेआ मंदरा गी, मंदर च कोई कमी नहीं आई, क्योंकि एह् साक्षात भगवान ना, लुट्टने आह्ले लब्भे बी हैनी, ते मंदर फिर उ'ऐ लेदा दा उ'ऐ लेआ। ते समुंदर दे कंढे सोमनाथ भगवान दा पैह्ला ज्योतिलिंग ऐ। इस तरीके कन्नै भगवान सोमनाथ दे रूप विच इस धरती पर अवतार लिया भगवान ने। बोलो सोमनाथ भगवान की जय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। सभी बोलो। हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। नमः शिवाय, ओम शंभो। हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। कामेश्वराय, सोमेश्वराय। हर हर भोले नमः शिवाय। कामेश्वराय, सोमेश्वराय। हर हर भोले नमः शिवाय। हर हर महादेव। हर हर भोले नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। कामेश्वराय, मल्लिकार्जुनाय। हर हर भोले नमः शिवाय। कामेश्वराय, मल्लिकार्जुनाय। हर हर भोले नमः शिवाय। नमः शिवाय, ओम श्री राधे। हर हर भोले नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। कामेश्वराय, नागेश्वराय। हर हर भोले नमः शिवाय। कामेश्वराय, नागेश्वराय। हर हर भोले नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। जय शिव भोले भोले, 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 जय शिव भोले भोले। ताली, हर हर महादेव। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। श्याम बोलो, राधे राधे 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 श्याम बोलो। जय गोपाला, जय गोपाला, हर हर महादेव। जय गोपाला, जय गोपाला, दीनानाथ, दीनानाथ, धीरे हाय, धीरे हाय। हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। हर हर महादेव। नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। सोमेश्वराय। हर हर भोले नमः शिवाय। त्र्यंबकेश्वराय। हर हर भोले नमः शिवाय। जय हो। हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। सूत जी सना दे कि ऋषियो, इत्थे जेह्ड़ा तुस घड़ी नाम जपा दे ओ, एह्दा करोड़ां गुणा बद्ध फायदा होआ दा तुसें, क्योंकि कलाश ऐ, एह् शिव जी दा कलाश ऐ। इत्थे शिव आप प्रकट होए दे न, माता जगदम्बा पार्वती समेत। तुस दिक्खा दे नहीं ऐ, अग्गे मां पार्वती ते पिच्छे शंकर ऐ ना, पिच्छे थोड़ी दीवार, सुराख। शिव पार्वती आपूं प्रकट होए दे न इत्थे। एह् कुसा ने कोई बनाए दे थोड़े, आप शंभू इ'नेंगी आखदा, आपूं प्रकट होना मर्जी कन्नै। ओह् मर्जी कन्नै इस जगह गी उन्न पसंद कीते दा। ते जिस जगह गी शिव जी ने पसंद कीते दा होए, उत्थे नाम जपने दा करोड़ां गुणा फल ज्यादा होई जाना महाराज जी, करोड़ां गुणा। तो मैं सना दा हा, दूसरा ज्योतिर्लिंग आई गेआ मल्लिकार्जुन। बोलो मल्लिकार्जुन भगवान की जय। मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग ऐ आंध्रा प्रदेश दे विच, आंध्रा प्रदेश। ओह् कि'यां शिव जी उत्थे प्रगट होए? पैह्ले ते मुख्य जेह्ड़े शिव जी दे अवतार न, ओह् 12 ज्योतिर्लिंग न। ओह्दे बाद च दूए नंबरा पर न आप शंभू। शिव जोत रूप च प्रकट न। जेह्ड़ा बंदा 12 ज्योतिर्लिंगें दे दर्शन करी लै, सत्त पुरियें दे दर्शन करी लै, ओह्दी चार धाम यात्रा कबूल होई जंदी। उसी चार धाम यात्रा। सत्त पुरियां, 12 ज्योतिर्लिंग। उस्सा समें मल्लिकार्जुन दे रूप विच भगवान भोले बाबा ते माता पार्वती कि'यां प्रकट होए? मल्लिक आखदे पार्वती गी, अर्जुन आखदे शिव गी। मल्लिकार्जुन, इत्थै बी मल्लिकार्जुन, मल्लिक पार्वती, अर्जुन शिव। आखदे जिसले शिव दे ते पार्वती दे दोए पुत्तर जुआन होए, बड्डे दा नां कार्तिक है ते निक्के दा नां गणेश है। इक दिन माता पार्वती शिवें गी आखन लगी, "भोले बाबा, की निं पुत्तर ब्याहचे ते आपूं भजन करचे, राम राम जपचे? नूंहां आपे घर सांभी लैंदियां न। घर जेह्ड़ा नूहें उप्पर छोड़चे, आपूं राम राम जपचे। जेह्ड़ा सुआद भजन बिच ऐ, पुत्तर ब्याही ओड़चे ते बेह्ले होई जाचे। जि'यां अस सोचने आं भी बच्चे ब्याहियै बेह्ले होई जागे, पर अस बेह्ले निं होंदे।" शिव जी आखन लगे, "ठीक ऐ।" शिव जी ने दोए पुत्तर बुलाए, गणेश गी बी बुलाया ते कार्तिक गी बी बुलाया। इक आखा दा, "पैह्ले मेरा ब्याह करो," दूआ आखा दा, "पैह्ले मेरा ब्याह करो।" शिव जी ने आखेआ, "भई जेह्ड़ा सारी पृथ्वी दी परिक्रमा पैह्ले करी औग, परिक्रमा दा मतलब सारे तीर्थ करी औग जेह्ड़ा, परिक्रमा होंदी तीर्थ करने, जेह्ड़ा चार धाम यात्रा करी औग, पैह्ले ओह्दा ब्याह कीता जाए, जेह्ड़ा पैह्ले करी औग।" ते कार्तिकेय ने सोचेआ कि पैह्ले ते मियें करनी, क्योंकि मेरे कोल मोर ऐ, मी मोरा पर उड्डी जाना, फटोफट होई आई जाना। ते मेरे निक्के भ्राऽ गणेश कोल चूहा ऐ, चूहे ने धरती पर जाना, मोरा ने उड्डियै जाना। पैह्ले मेरा गै ब्याह होना। पर शिव जी दा थड़ा इक ऐसा ऐ जित्थै घमंड निं चलदा। जिसले कुसै गी घमंड आवे ना, उसले गै ओह् परे मारदा संडी। शिव जी दे थड़े उप्पर घमंड चलदा गै नेईं। कोई करियै दिक्खी लै महाराज जी, घमंड भन्नी ओड़दा। ओह् अपने भगतें च बी घमंड निं रैह्न दिंदा ते कुसै च बी। अपने पुत्तरें च निं रैह्न दित्ता उन्नै, कुसै च रौह्न दिंदा? कार्तिके गी एह् हे भई मी मोरा पर उड्डियै फटोफट होई जाना, इन्नै चूहे उप्पर जाना, एह् कदूं परिक्रमा करन लगा? जे बिल्ली लब्भी ते खरे चूहा निंगली गै निं ओड़ी। इन्नै कुत्थै जाना? कन्नै एह्दा शरीर बी भारा ऐ, गणेश दा शरीर बी भारा ऐ, ते मी मोरा पर उड्डी जाना। जिसलै इन्नी गल्ल शिव जी ने आखी, कार्तिके फटोफट मोरा पर बैठे, मोरा ने मारी डुआरी ते उड्डी। ते गणेश बेचारा उत्थै खड़ोई रेहा। पता हा कि मी निं जाई सकदा, एह्दी बराबरी थोड़े करी सकदा। गणेश खड़ोई रेहा। शिव जी ने आखेआ, "तू खड़ोइयै केह् करा दा? तू बी जा। कार्तिके कुसले दा चली गेदा, तू की निं जा दा?" आखा दा, "मी कुछ सोचा दा।" शिव जी ने आखेआ, "केह् सोचा दा?" ते गणेश जेह्ड़े न, ज्ञानी बड़े न, बुद्धिमान बड़े न। तां जेह्ड़ा गणेश दी पूजा करदा, ओह्दे कोल बुद्धि औंदी, धन औंदा। गणेश सोचदे रेह् बेहियै, सोचदे रेह्, सोचदे रेह्। इन्ने चिरै गी गणेश ने केह् कीता? दो आसन लाए, दो बिन्ने बछाए आसन। शिव जी गी ते माता पार्वती गी आखन लगा, "माता पिता जी, तुस इत्थै बैठो हां पैह्ले।" ओह् आखन लगे, "बौह्ने आह्ला छोड़, जा जल्दी परिक्रमा करी आ।" उन्नै आखेआ, "पैह्ले तुस इत्थै बवो।" शैल सोह्ने दौनें दे आसन लाए, अपने माता पिता दा इक आसन उप्पर शिव जी गी बठाया, दूए आसन उप्पर माता जगदम्बा पार्वती गी बठाया। ओह् सोचा दे पता निं केह् करन लगा। बठाइयै ना पैह्ले उंदी आरती कीती माता पिता दी, फिर उंदी पूजा कीती, फिर उंदी चरणामत लेई, ते फिर लगा उंदे दुआले दुआले परिक्रमा करन, लगा उंदे दुआले दुआले फिरन। शिव जी पार्वती आखा दे, "ओ तू बेहियै केह् करा दा, गेआ निं अजें?" आखन लगा, "महाराज, इक गल्ल दस्सो, तुसें गै शास्त्रें च लिखे दा भी जेह्ड़ा अपने माता पिता दी परिक्रमा करी लैंदा, जेह्ड़ा गौ माता दी परिक्रमा करी लैंदा, उसी सारे तीर्थें दा फल लब्भी जंदा। ते महाराज, मिगी केह् लोड़ ऐ तीर्थें पर जाइयै? मेरा पिता महादेव ते मेरी मां महादेवी, मी इंदी परिक्रमा करी लैना, इंदे कोलू बड्डी केह्ड़ी तीर्थ न? इंदे कोलू बड्डा कोई तीर्थ ऐ माता पिता कोलू बड्डा?" शंकर भगवान ने आखेआ, "वाह, तू बुद्धिमान ऐ भाई, तू बुद्धिमान ऐ, तू ज्ञानी ऐ।" केईं बारी थोड़ी बुद्धि बी लाने पौंदी। कार्तिकेय बेचारा घूमदा रेहा, गणेश हुंदा ब्याह बी होई गेआ, गणेश दा ब्होई बी गेआ गणेश। गणेश ने दो ब्याह कीते। आओ पंडित। गणेश दे दो ब्याह होई गे। रिद्धियां सिद्धियां दो पत्नियां बी होई गेइयां गणेश दियां। कार्तिकेय अजे तीर्थ करियै निं आए दा ते दो पुत्तर बी होई गेदे गणेश दे घर, शुभ ते लाभ। तुसें दरोआजे पर लिखे दा होंदा ना बाह्रें, शुभ ते लाभ। ओह् कोह्दे पुत्तर न दोए? गणेश दे। महाराज जी, शिव जी दे पत्नी दी बी पूजा होंदी, शिव जी दे पुत्तरें दी बी पूजा होंदी, शिव जी दे पोतरें दी बी पूजा होंदी। होर दस्सो हां, कोई भगवान है जिदे पुत्तरें दी ते पोतरें दी पूजा होआ दी? इक शिव जी गै भगवान ऐ जिदे सारे टब्बरा दी पूजा होआ दी। ओह् जेह्ड़ा शुभ ते लाभ तुस दरोआजे पर लिखदे ओ, ओह् शिव जी दे दो पोतरे न, गणेश दे दो मुड़े, शुभ एंड लाभ। अजे कार्तिकेय घूमा दा ते गणेश दे पुत्तर बी होई गे। इन्ने चिरै कार्तिकेय तीर्थ करियै वापस आवा दा हा, रस्ते विच नारद मिली गे। नारद इ'यै लेइयां खुत्तां ते तुपदे न, इ'यै ले ते नारद खुत्तां तुपदे रौंह्दे न कि कुत्थै तमाशा होवे। रस्ते च देव ऋषि नारद मिली गे, आखा दे, "कार्तिकेय, बड़ी स्पीड च जा दा, बड़ी तेज जा दा, कुत्थै जा दा? 2 मिंट रुकी जा।" आखन लगा, "मी गणेश पिच्छे पिच्छे आवा दा, मी पैह्ले होई आया, मेरा ब्याह पैह्ले होई जाना। गणेश अजे पिच्छे फिरा दा, पता नहीं कुत्थै ऐ। नारद जी, कुतै पिच्छे लब्भा दे नहीं ऐ?" नारद ने आखेआ, "भ्रा, बौह्, पैह्ले सुनी लै कथा।" आखन लगा, "कथा सुनने दा टैम है नहीं, जल्दी जाना ऐ। जि'यां इत्थै लोक आवा दे, टैम है नहीं, जल्दी जाना, जाना ढट्ठे खूहै जे तुसें, कुत्थै जाना तुसें? इत्थै बेहियै कुतै राम राम आखो, इत्थै बेहियै कुतै नमः शिवाय आखो, थुआड़ी यात्रा सफल होवे। जाना कुत्थै ऐ तुसें? जल्दी केह्ड़ी ऐ, पैह्ले दस्सो।" नारद आखा दा, "जल्दी कैह्दी ऐ बो? जेह्दे लेई जल्दी जा दा, सुन पैह्ले।" आखन लगा, "केह्?" आखन लगा, "गणेश गी तू आखा दा, गणेश दा ब्याह बी होई गेदा, ओह्दे घर दो मुड़े बी होई गेदे, तू कुत्थै फिरा दा? माता पिता ने तेरे कन्नै चलाकी कीती ऐ।" आखदा, "हैं? गणेश दा ब्याह होई गेदा, मुड़े बी होई गेदे?" कार्तिकेय अपने माता पिता कन्नै रुस्सी गेआ, नाराज होई गेआ, अग्गें नहीं गेआ, उत्थूं वापस होई गेआ। ते बड्डा मी ही, ब्याह पैह्ले मेरा होना चाहिदा हा, लेकिन निक्के दा ब्याह करी ओड़ेआ। इसदा मतलब मेरे माता पिता निक्के गी ज्यादा चांह्दे न ते मिगी हैनी चांह्दे। कार्तिकेय रुस्सी गेआ अपने माता पिता कन्नै, दूर चली गेआ। कुत्थै? आंध्रा प्रदेश दे विच, कृष्णा नदी दे किनारे, श्री सैल पर्वत, श्री सैलम मल्लिकार्जुनम। आंध्रा प्रदेश दे विच कृष्णा नदी बगदी, ओदे किनारे श्री सैल पर्वत। उत्थे पर्वत दे विच जाइयै कार्तिकेय भजन करन लगे, रुस्सी अपने माता पिता कन्नै। इन्ने चिरा गी शिव जी गी ते पार्वती गी पता लग्गा कि बड्डा पुत्तर नाराज होई गेदा, रुस्सी गेदा ऐ। पार्वती आखन लगी, "भोले बाबा, चलो हून पुत्तरा गी मनाई आचै, जे पुत्तर नेईं मनाया ते कुतै गलत कम्म निं करी ओड़े। चलो जल्दी करो, पैह्ले बच्चे गी मनाई आचै।" शिव ते पार्वती अपने पुत्तर कार्तिकेय गी मिलने वास्ते अंदरा दे विच सैल पर्वत उप्पर उठियै, जिसलै कार्तिकेय उत्थै भजन करा दा हा बेहियै, कार्तिकेय ने प्रण पाई लेआ, "अज्ज दे बाद च मैं कुआरा रौह्ङ, मैं ब्याह नहीं करङ, ब्याह नहीं करङ, कुआरा रौह्ङ, भजन करङ मालक दा, ईश्वर दा भजन करङ।" जिसलै शिव पार्वती मिलन गे ते कार्तिकेय उत्थूं उट्ठे, होर दूर जंगल च चली गे, 12 किलोमीटर अग्गे। शिव जी ने आवाज मारी, "बेटा, अस एड्डी दूरा तुगी मिलन आए ते तू होर अग्गे जाइयै छप्पी गेआ, केह् कारण ऐ?" आखन लगा, "पिता जी, तुसें मेरे कन्नै इंसाफ नहीं कीता। बड्डा मी ही, ब्याह पैह्ले मेरा होना चाहिदा हा, तुसें ब्याह पैह्ले मेरे गणेश दा, निक्के भ्रा दा करी ओड़ेआ। मेरे कन्नै तुस प्रेम नहीं करदे।" भगवान माता पार्वती आखले, "बेटा, प्रेम करने आं, पर होई सोई जो राम रचि राखा। अस भी धर्म दे बज्झे दे आं। जेह्ड़ियां धर्म च गल्लां लिखी दियां होंदियां, ओह्दे उप्पर असेंगी बी चलने पौंदा। पर बेटा, नाराज नहीं हो, तू की इन्नी दूर आई आ, आ मिल सानू।" आखदे, उसले कार्तिकेय भगवान ने आख्या, माता पार्वती गी आख्या, "माता, इक गल्ल दस, तुसें मेरे कन्नै डबल भेदभाव कीता। इक ते तुसें मिगी ब्याहेआ नहीं ते निक्के गी ब्याही ओड़ेआ। दूआ, सारे देवी देवतें दे विचों जिसलै पूजा शुरू होंदी ते पैह्ले गणेश दी पूजा होंदी। क्या मी थुआड़ा पुत्तर नहीं ऐ? मेरी पूजा की नहीं होंदी? मेरी भी पूजा होनी चाहिदी सब तो पैह्ले। जियां गणेश दी सब तो पैह्ले पूजा होंदी, इयां मेरी भी पूजा होनी चाहिदी। पैह्ले मेरे कन्नै वचन करो ते फिर मैं औना।" पुत्तर रुस्सी गेदा हा। माता पार्वती ने आख्या, "जा बेटा, जे गणेश दी पूजा होग ते गणेश कोलू भी पैह्ले तेरी पूजा होग।" उन्नै आख्या, "माता, ओह् कि'यां?" उन्नै आख्या, "जिसले भी कोई पाठ करगन, कोई रामायण पाठ, कोई महामृत्युंजय पाठ, कोई भागवत कथा, कोई शिव पुराण दी कथा, ते बेटा, गणेश कोलू भी पैह्ले तेरी पूजा होग। जित्थे भी कलश रखेआ जा, नारियल दे रूप विच तू विराजमान होगा।" दिक्खो, है नी नारियल पेड़? दस्सो, कोई कीर्तन, सत्संग, पूजा पाठ घरा च होवे ते नारियल रखदे कि नहीं रखदे? रखदे ने नारियल। एह् दिक्खो पेड़, एह् नारियल कौन ऐ? शिव जी दा बड्डा पुत्तर कार्तिकेय भगवान। माता पार्वती ने आख्या, "जा, नारियल दे रूप विच बेटा, तेरी भी पूजा सब तो पैह्ले होग।" गणेश कार्तिकेय रुस्से दा मनाया। फिर शिव पार्वती ने आख्या, "बेटा, कुछ मंग, होर मंगी लै कुछ।" उन्नै आख्या, "माता पिता, मिगी एह् वरदान देओ कि जित्थे तुस खड़ोते दे ओ ना, इत्थे तुस सदा सदा, जब तक सूरज चन्न धरती रवे, जब तक प्रलय नहीं होवे, तब तक तुस इत्थे ज्योतिर्लिंग दे विच सदा विराजमान रवो, कि इस जंगल दे विच थुआड़े भगत थुआड़े दर्शन करन औन ते इस जंगल गी भी तीर्थ बनी जाए, एह् नदी भी गंगा बनी जाए थुआड़े भगतें दे आने कन्नै।" उसले शंकर ने ते माता पार्वती ने आख्या, "जा बेटा, अज्ज दे बाद दूआ ज्योतिर्लिंग तेरे नां कन्नै होग, मल्लिकार्जुन।" बोलो मल्लिकार्जुन भगवान की जय। दिखदे दिखदे जिस शिवलिंग दी पूजा कार्तिकेय करदे हे ना, उस शिवलिंग दे विच शिव जी ते पार्वती ज्योति रूप दे विच समाइयै अज्ज धोड़ी हैन। अंदरा दे विच लोक दर्शन करन जंदे न। ओह् मल्लिकार्जुन, मल्लिक मैने पार्वती, अर्जुन मैने शिव, एह् दूआ ज्योतिर्लिंग ऐ। और आखदे हर पुन्नेआ गी, हर पुन्नेआ गी माता पार्वती अपने पुत्तर गी मिलन जंदी, ते हर मस्सेआ गी भगवान शिव अपने पुत्तर कार्तिकेय गी मिलन जंदे। बड़ा सुंदर ज्योतिर्लिंग ऐ। छड़ा उत्थे ज्योतिर्लिंग नहीं ऐ, 51 शक्ति पीठें च इक शक्ति पीठ भी ऐ, जिसदा नाम भ्रामरी देवी। बोलो भ्रामरी देवी की जय हो। भ्रामरी देवी भी उत्थे शक्ति पीठ ऐ, जियां साढ़े ज्वाला जी शक्ति पीठ ऐ। आखदे, इक राक्षस ते उन्न वरदान मंगेआ कि मेरी ना द'ऊं पैरें हत्थें मौत होवे, ना च'ऊं पैरें आह्ले दे हत्थें मौत होवे। उन्न सोचेआ, दो पैर मनुक्ख दे होंदे ते चार पैर पशुएं दे होंदे, इं'दे हत्थें मेरी मौत गै निं होवे। ते ब्रह्मा ने आखेआ, "ठीक ऐ, फिर कोह्दे हत्थें मौत होवे?" उन्न आखेआ, "जेह्दे छे पैर होन, ओह्दे हत्थें मेरी मौत होवे।" सोचन लगा, "हून मी मरना गै नेईं। दो पैर आह्ले मनुक्ख होंदे ते चार पैर आह्ले पशु होंदे, इं'दे हत्थें मेरी मौत गै निं होनी।" राक्षस ने हाहाकार मचाया। आखदे, उस्सै मौके परमात्मा रूपी शक्ति माता जगदम्बा पार्वती ने मधुमक्खी दा रूप बनाया, भ्रामरी देवी बनी। भ्रामरी आखदे मधुमक्खी गी, मधुमक्खी दे छे पैर होंदे। किन्ने? छे पैर। मधुमक्खी बनियै उस राक्षस दी मृत्यु करी ओड़ी। भगवान अग्गें थोड़े चलदे। मधुमक्खियां, मधुमक्खियां गै होई गेइयां। राक्षस जिसी देवी देवता नहीं मारी सकदे, जिसी मनुक्ख नहीं मारी सकदे, जिसी जानवर नहीं मारी सकदे, जिसी ब्रह्मा, विष्णु, महेश नहीं मारी सकदे, उसी माता पार्वती ने मधुमक्खियें दा रूप बनाया ते ऐसा भौर लड़ेआ, ऐसा भौर लड़ेआ, उत्थै गै मरी, भौरा कन्नै मरी। उत्थै भ्रामरी देवी दा शक्तिपीठ बी ऐ। भगवान कोलू चलाक थोड़े ऐ बंदा, बंदे गी ते भगवान ने बनाए दा ऐ। बंदा चलाकियां करदा, पर एह् निं पता कि जिन्न इन्नी दुनिया बनाई दी, ओह् किन्ना बड्डा चलाक होग, ओह् किन्ना चलाक होग। चलाक निं बनना। चलाक बंदे लेई परमात्मा दा घरा दा दरवाजा बंद होई जंदा। परमात्मा अग्गें सिर्फ अपनी चलाकी चाढ़ी ओड़ी। केह् आखना, ना कुछ किया ना कर सका, ना करने योग शरीर, जो किया सो राम किया, कह गए दास कबीर। सियावर राम जय जय राम। मेरे प्रभु राम। सीताराम। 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 राधे श्याम। राधे श्याम। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा, मेरे यार हारां वाले, गलियों में मेरी आजा। एह् गल्ल चेता आई कि ओह् राक्षस जेह्ड़ा कुसा कोलू नहीं मरदा, उसी इक मधुमक्खी ने मारी ओड़ी। देखो परमात्मा दी लीला। ते इस मंदर दा बी इतिहास ऐ। एह् जित्थै तुस बैठे दे ओ ना, काठगढ़ आप शंभू दा, एह् सदियें दा मंदर ऐ। इस मंदर दा बी इतिहास ऐ। अंदर बैठे दे साढ़े प्रधान होर मिगी परसों सना दे हे, कमेटी बैठी दी ही, मैं पुच्छा दा हा, ओह् सिकंदर जेह्ड़ा सारें गी जित्ती आया, जेह्दे अग्गें कोई नहीं खड़ोंदा, सारें देशें गी जित्तदा जित्तदा इस काठगढ़ आया। देखो इस मंदर दा इतिहास, इत्थै हारेआ। जेह्ड़ा सारें गी जित्ती आया, इत्थै हारी गेआ। कैली कि इत्थै भोले दा दरबार ऐ। सना दे हे कि जिसलै सिकंदर जितदा जितदा इस काठगढ़ आया, फौजां लेइयै, भई करो चढ़ाई अग्गें, अग्गें चढ़ाई करो। उस्सा समें जेह्ड़ियां सिकंदर दियां फौजां हां, हत्थ खड़े करी, उंदे मन उचाटन होई। इक उचाटन विद्या ऐ, ओह् शिवजी ने प्रकट कीती। शिवजी कोलू गै तंत्र विद्या निकली, शिवजी कोलू गै मंत्र विद्या निकली, शिवजी कोलू गै जंत्र विद्या निकली, शिवजी कोलू गै सारी विद्या निकली। इक उच्चाटन विद्या होंदी कि कुसै दा मन उच्चाटन करी ओड़नी। आखदे नी, इस बंदे दा मन उच्चाटन करी ओड़े दा, इसी कुसै ने बस च करी लेदा। ओह् विद्या शिव जी कोल। जिसलै फौजां इत्थै पुज्जियां बादशाह दियां इस मंदर च, ते आखन लगे, "चढ़ाई करो अग्गे।" ते फौजां आखा दियां, "भई असें बापस जाना, अग्गे निं जाना असें।" कैली? असें साल-साल, दो-दो साल होई गेआ घरा निकले दे, अस अपने परिवार कन्नै निं मिले। बादशाह, हून अस चले अपने-अपने घरें गी। ते फौजां गै जवाब देई जाङन ते उत्थै बादशाह केह् करग? जिसलै फौजां गै जवाब देई गेइयां ते बादशाह केह् करग? बादशाहें दे दमाग बड़े होंदे। प्रधान होर साढ़े सना दे हे परसों, साढ़े कमेटी दे सारे मैंबर मिगी, क्योंकि एह् बी बड़ा ज्ञान मिलदा। सना दे हे, आखा दे कि फिर केह् होया कि बादशाह ने एह् गल्ल आखी भी इस जगह च झांकी मारो, एह् जंगल हा, एह् ते जंगल हा। एह् अज्ज तुस तीर्थ दिक्खा दे ओ ते कमेटी दी देन ऐ। जंगल बियाबान है, उन्नै आखेआ, "इस जगह च झांकी मारो, नदियें दे किनारे हन, जंगल हन, दिक्खो कोई इस जगह च केह्ड़ी चीज ऐ जेह्दे कन्नै मेरी फौज वापस जान लगी पेई ऐ। कदें फौज मेरी दा मन उचाटन नहीं होया, इत्थै आनियै होया। कोई शक्ति ऐ इत्थै, चैक करो केह्ड़ी शक्ति ऐ।" ते जिसलै ओह् फिरदे फिरदे इस जंगल च आए, इस जगह च आए, ते उसलै ते कोई मंदर, कोई बिल्डिंग थोड़े हे, उसलै सिर्फ एह् पिंडी ही, एह् लिंग ह, एह् अनादि काल कोलूं ऐ, एह् कुसा ने नहीं स्थापन कीते दा ते ना बनाए दा। पिंडी जिसलै दिक्खी बादशाह ने, उन्नै आखेआ, "इस पिंडी दा कसूर ऐ, इस पिंडी दा गै कसूर ऐ, इस लिंग दा गै कसूर ऐ, जेह्दे कन्नै मेरी फौज अग्गें नहीं बधा दी, पिच्छे जान लगी पेई ऐ।" उच्चाटन विद्या ते शिव जी कोल ऐ। मन गै हराई ओड़े बंदे दे, "मन के हारे हार है।" उन्नै आखेआ, "पिंडी भन्नो, पिंडी तोड़ी ओड़ो।" बादशाह ने आखेआ, "महाराज जी, जिसलै पिंडी तोड़ने दी बारी आई, तो साढ़े प्रधान सना दे कि पिंडी विचों इक मकौड़े दा झुंड निकलेआ।" जि'यां में तुसें सना दा कि मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग ऐ ते उत्थों मधुमक्खियां निकलियां ते उस राक्षस दा अंत करी ओड़ेआ। मधुमक्खियें, जेह्ड़ा ब्रह्मा कोलों नहीं हारेआ, जेह्ड़ा विष्णु कोलों नहीं हारेआ, उसी मधुमक्खियें हराई ओड़ेआ। लीला भगवान दी महाराज जी, लीला भगवान। उस्सै समें इस शिवलिंग दे विचों महाराज जी मकौड़े दा झुंड निकलेआ। मकौड़े, उ'नें मकौड़े सारी फौज खत्म करी ओड़ी। मकौड़े गै फौज खत्म करी ओड़ी। ते फिर तुस आखो इत्थै भगवान नहीं है? बोलो शंकर भगवान की जय। तुस ते भगवान दे घर बैठे दे ओ, किन्ने कर्मे आह्ले ओ, किन्ने भागें आह्ले ओ। साक्षात कलाश दे उप्पर तुस बैठे दे ओ, जित्थै शिव जी पार्वती दा थड़ा, ओह्दे चरणें च बैठे दे ओ। फिर उत्थै बेहियै तुसें शिव कथा सुनने गी मिला दी। एह्दे कोलू बड्डे धर्मात्मा और पुण्यात्मा केह् होना असें? ओह् केह् आखचै कि साढ़े भाग होर कुत्थूं जागने न? इ'यै भाग जागने। तो महाराज जी, जिसलै फौजां मकौड़ें गै खत्म करी ओड़ियां, ते बादशाह ने कन्न फड़े, इ'यां कोई सिर नहीं झुकांदा। सिर उसलै गै झुकदा ऐ जिसलै अग्गें कुछ लब्भे। तो बादशाह ने पुट्ठे कन्न फड़े, आखन लगा, "भोले बाबा, माफ कर।" हालांकि ओह् जमन हा, जमन नहीं मनदे, पर मन्नेआ। आखन लगा, "माफ कर, मैं तेरा थड़ा बनाना, मिगी माफ करी ओड़।" ते सारें गी जित्तेआ, इत्थै हारेआ। इत्थै शंकर भगवान ने हराया उसी, फिर वापस तित्तर होई गेआ घरै गी। तो अजें बी साढ़े प्रधान जी सना दे हे, परले पासै दो चबूतरे बने दे न, जिदियां अष्टकोण चबूतरे न, अजें बी हैन, में कल दिक्खा दा हा। ओह् सिकंदर बनाई गेआ हा उसी, जे मत्था नहीं टेकदा ते ओह्दे आह्ला बी कंघा होई गेदा। तो मेरा आखने दा भाव ऐ, दिक्खो किन्नी शक्ति ऐ इत्थै, प्रकट ज्योति ऐ इत्थै, आप प्रकट शंभू, आप शंभू प्रकट। एह् मंदर ते बाद च बनेआ, एह् ते कुसा हिमाचल दे राजे ने बनाया। तो इस करियै अस बड़े भागे आह्ले आं, ऐसे आप शंभू दे चरणें च बेहियै, इस कैलाश दे उप्पर बेहियै पुन्न करा दे आं, कथा सुना दे आं, कीर्तन करा दे आं। एह्दे कोलू बड्डा साढ़ा भाग कदूं जागना महाराज जी? तुलसीदास ने आखे दा, बड़े भाग मनुष तन पावा, ते सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। श्री राम जय राम, जय जय राम। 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 राम ही केवल प्रेम प्यारा, ते जाने ले कोई जानन हारा। श्री राम जय राम, जय जय राम। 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 भगवान की जय। तीसरा ज्योतिर्लिंग होया साढ़ा महाकाल। बोलो महाकाल भगवान की जय। महाकाल आई गेआ उज्जैन, मां शिप्रा दे किनारे। मां शिप्रा नदी, उत्थे केह्ड़ी नदी? जि'यां इत्थे ब्यास नदी, इत्थे ब्यास ऐ, उत्थे शिप्रा ऐ। शिव जी दे स्थान गै सारे नदियें दे किनारे न महाराज। जि'यां साढ़े परमंडल देवक ऐ, ओह् देवक नदी ऐ, एह् ब्यास नदी ऐ, उज्जैन दे विच शिप्रा नदी ऐ, और सोमनाथ सरस्वती नदी ऐ, और मल्लिकार्जुन कृष्णा नदी ऐ। नदियें दे किनारे शंकर भगवान दा डेरा होंदा ऐ महाराज जी। नदिया किनारे भोले बाबा दा डेरा, नदिया किनारे भोले बाबा दा डेरा, सानू मिले जायो नाल श्यामा, सानू मिले जायो नाल श्यामा। नदिया किनारे भोले बाबा दा डेरा, नदिया किनारे भोले बाबा दा डेरा, मिले जायो नाल श्यामा, सानू भी ले जायो नाल श्यामा। हरि बोल, हर हर महादेव। तेरा के उदावां। औसियां भावां नाले कागी उड़ावां। हो गई हाल बेहाल श्यामा। हो गईयां हाल बेहाल श्यामा। नदिया किनारे भोले बाबा दा डेरा। ब्यासा किनारे भोले बाबा दा डेरा। सानू भी ले जायो नाल श्यामा, सानू भी ले जायो नाल श्यामा। हरि बोल। हर हर महादेव। हर हर महादेव। तेरे मैं देखा श्यामा, तेरे मैं देखा। किधर मैं देखा श्यामा, किधर मैं देखा। लग गया केड़े राह वे श्यामा। लंघ गया केड़े राह वे श्यामा। ब्यासा किनारे भोले बाबा दा डेरा। ब्यासा किनारे भोले बाबा दा डेरा। सानू भी ले जायो नाल श्यामा। सानू भी ले जायो नाल श्यामा। हरि बोल। इधरों पे आ जा श्यामा, इधरों पे आ जा। इधरों भी आ जा श्यामा, इधरों भी आ जा। चढ़ जाए मैनू चाऽ वे श्यामा। चढ़ जाए मैनू चाऽ वे श्यामा। ब्यासा किनारे भोले बाबा दा डेरा। ब्यासा किनारे भोले बाबा दा डेरा। सानू भी ले जायो नाल श्यामा। सानू भी ले जायो नाल श्यामा। हर हर महादेव। जय हो। श्री राधे। हरि बोल, हरि बोल। हरि बोल। ज्योतिर्लिंग साढ़ा महाकाल। महाकाल होई गेआ उज्जैन, शिप्रा नदी दे किनारे। शिप्रा नदी दी उत्पत्ति भी शिव पुराण च होई। शिव पुराण च इक संध्या दी कथा औंदी। संध्या दा जिसले कन्यादान कीता हा ना ब्रह्मा ने ते विष्णु ने ते महेश ने। संध्या गी जिसलै गुरु वशिष्ठ कन्नै ब्याहेआ हा ते ब्रह्मा, विष्णु, महेश ने कन्यादान कीता हा। ओह् जेह्ड़ा जाल ख'ल्ल डिग्गा हा, ओह्दे च शिप्रा नदी पैदा होई। बोलो शिप्रा मैया की जय हो। दिक्खो, साढ़े चौं जगह कुंभ लगदा। पैह्ला कुंभ लगदा हरिद्वार, 12 सालें बाद। सुनी लैओ, कुंभ की लगदा? एह् जेह्ड़ा कुंभ ऐ। दूआ कुंभ लगदा प्रयाग, 12 सालें बाद। तीसरा कुंभ लगदा नासिक, पंचवटी गोदावरी। चौथा कुंभ लगदा उज्जैन, शिप्रा च। एह् जेह्ड़ा कुंभ ऐ, एह् कुंभ कुत्थों निकलेआ हा? फिर इस कुंभ बिच अस अंबा दे पत्तर पाए दे, उप्पर नारियल रक्खे दा। एह् कैह्ली रक्खे दा होंदा? जित्थै बी कुतै कथा होऐ, एह् बी शिव पुराण च। सानू अपने सनातन दे प्रति जानकारी होऐ कि अस एह् कुंभ की रक्खने आं, अंबा दे पत्तर की पाने आं, नारियल की रक्खने आं। एह् जेह्ड़ा कुंभ ऐ ना, एह् समुंदर मंथन दे समें समुंदर चों निकलेआ, अमृत दा कुंभ। इसी धनवंतरी भगवान लेइयै आए। ते धनवंतरी कोलू अमृत दा कुंभ राक्षसें खोही लेआ। राजे बलि ने खोही लेआ। फिर भगवान ने मोहनी अवतार लेआ। भगवान ने सोचेआ जे राक्षस अमृत पी, बड़ी सैल कथा ऐ जी, सुनो। जे राक्षस अमृत पिए ते राक्षसें अमर होई जाना, इ'नें मरना नहीं ऐ। ते अमर ते भी देवता करने न। राक्षसें कुंभ खोही लेआ, देवतें हाहाकार मचाई, हे नारायण, हे गोविंद, हे केशव, हे माधव, हे हरि, जेह्दे लेई अस मेहनत करा दे हे, ओह् ते राक्षस लेई गे। जिसलै भगवान गी याद कीता तो सब के भगवान प्रकट होई गे। भगवान ने कोई जन्म थोड़े लैना ऐ, भगवान ते प्रकट होंदे। जियां प्रहलाद दे समें थम्म च प्रकट होई गे। जन्म ते अस तुस लैने आं, भगवान गी केह् लोड़ ऐ जन्म लैने दी? ओह् प्रकट होंदे। भगवान मोहनी रूप च प्रकट होए, उ'नें राक्षसें कोलू अमृत खोता, उ'ऐ अमृत देवतें गी पलाया। जिसलै देवतें गी पलाया ना भगवान ने अमृत, ते उं'दे बिच राहु बी पिया दा हा। सूरज ते चंद्रमा ने चुगली लाई ओड़ी, भगवान इसी अमृत नहीं पलायो, एह् राक्षसी, पर भगवान ने पलाई ओड़ेआ। ओह्दे होई गे दो सिर, दो पीस होई गे, उप्पर आह्ला सिर राहु बनी गेआ ते ख'लका बनी गेआ केतु। ओह् जेह्ड़ा उप्पर आह्ला हा ना राहु, ओह् बड़ा जालम हा। आखदे राहु जेह्दी रास उप्पर होवे उसी, राहु बड़ा खतरनाक हा। ओह् युद्ध शुरू होई गेआ उत्थे राक्षसें दा ते देवतें दा। भगवान ने ओह् जेह्ड़ा अमृत दा कलश हा, ओह् चंद्रमा गी फड़ाया। चंद्रमा कैह्ली ने शिव जी दे मत्थे उप्पर, अज्ज ओह् बी सुनी लैओ। भगवान ने ओह् अमृत दा कलश, जियां हुन इत्थे दो जने लड़न ते आखदे न, "लै यार, मेरे आह्ला मोबाइल फड़ेआं इक मिंट।" इयां लड़ाई लगी पेई राक्षसें दी ते देवतें दी। भगवान कोल अमृत दा कुंभ हा, भगवान ने चंद्रमा गी फड़ाया, "चंद्रमा, इसी फड़ेआं, हुन में राक्षसें कन्नै लड़ी लैं।" भगवान लड़ लगी पे ते चंद्रमा गी आखेआ, "तू कुंभ बचायां, कुतै राक्षस नहीं पी लैन।" चंद्रमा ओह् अमृत कलश लेइयै ना, ते नट्ठा उत्थूं। राहु कोलू डरदा। राहु ओह्दे मगर चढ़े दा, चंद्रमा दे। कलश खोआ दा। चंद्रमा राहु कोलू डरदा मारा हरिद्वार आई गेआ। हरिद्वार हर की पौड़ी, ब्रह्मा कुंड, चंद्रमा इस कुंभ गी लेइयै छप्पे दा रेहा। किन्ना चिर? 12 साल। राहु चंद्रमा गी तुप्पा दा हा। तुपदा तुपदा राहु गी पता लगा कि चंद्रमा हरिद्वार छप्पे दा ऐ, एह्दे कोलू बी अमृत खोना ऐ। ते राहु ने जाई चंद्रमा गी कन्ना दा फड़ेआ, हरिद्वार कड्ढेआ बाहर, कलश खोन लगा अमृत दा। इन्ने धड़े सूरज ते बृहस्पति आई गे, गुरु बृहस्पति। उ'नें राहु गी कलावा मारी लेआ ते चंद्रमा गी आखेआ, "तू नट्ठ कुंभ लेइयै।" ओह् दोए लड़न लगी पे राहु कन्नै। चंद्रमा उत्थूं कलश लेइयै नट्ठा ते आई गेआ प्रयाग। 12 साल प्रयाग छप्पे दा रेहा, तां 12 सालें बाद कुंभ लगदे। 12 सालें की लगदे, 11 सालें की नहीं लगदे, 10 सालें की नहीं लगदे? कि 12 साल इस कुंभ गी लेइयै चंद्रमा हरिद्वार छप्पेआ हा। ते 1 म्हीने लेई कुंभ लगदा, 2 म्हीने लेई की नहीं लगदा? 1 म्हीना चंद्रमा दा ते राहु दा अमृत लेई घोल भलूंगा होया। राहु खोआ दा हा ते चंद्रमा देआ दा नहीं ही। 1 म्हीना दोए घुलदे रेह्। ओह् जिल्ले घोल भलूंगा होया, मेरी कथा समझ आवा दी ना डोगरी च? आवा दी सारें गी? पैह्ले इ'यां मी ऐवें टटेआंदा रवां के भाई? हत्थ खड़े करो जे आवा दी। एह् गल्लां धरोइयै सुनी लैओ, कुंभ तां न्हान जाएओ, पैह्ले सुनी लैओ। अच्छा, 1 म्हीना चंद्रमा ते राहु आपूं बिच्चें घुलदे रेह् अमृत उप्परा। ओह् जिल्ले घोल भलूंगा होआ दा हा ना, ते ओह्दे च दो बूंदां डुल्लियां उस कलश दे बिच, ओह् हरिद्वार पेइयां। कुत्थै पेइयां? हरिद्वार। इन्ने चिरै च सूरज ते बृहस्पति आई, उ'नें राहु गी फड़ी लेआ ते चंद्रमा कलश लेइयै नट्ठी गेआ। कुत्थै? प्रयाग। चंद्रमा प्रयाग 12 साल छप्पे दा रेहा। भगवान ने उसलै एह् गल्ल आखी कि 12 सालें बाद इस हरिद्वार कुंभ लगग और 1 म्हीना लगग। कुंभ दे विच 1 म्हीना इस गंगा दा जल अमृत होग। जेह्ड़ा उस कुंभ दे विच स्नान करग, उसी अमृत दा स्नान प्राप्त होग और उसी देवता बनाया जाग। ओह् अगले जन्म च देवता बनेआ जाग। इस लेई लोक कुंभ च गंगा न्हौन जंदे। इक कुंभ जिसलै लगदा, उसलै गंगा जल अमृत बनी गेदा होंदा 1 म्हीने लेई। जेह्ड़े उस कुंभ च गंगा न्हौन, ओह् मरने दे बाद च देवता बनदे। ओह् 33 करोड़ देवी देवतें च लिस्टा च आई जंदे। 1 म्हीना इस लेई कुंभ चलदा, 1 म्हीना चंद्रमा दा ते ओह्दा घोल होया, उत्थे बूंदां डुल्लियां, ओह् गंगा जल म्हीने लेई जल नहीं रौंह्दा, म्हीने लेई अमृत होई। फिर महाराज जी चंद्रमा जाई बड़ेआ प्रयाग, राहु कोलू डरदा। 12 साल प्रयाग छप्पे दा रेहा। राहु सूरज कोलू ते बृहस्पति कोलू छड़ाइयै जोर आह्ला हा। राहु राहु होंदा। सूरज कोलू ते गुरु कोलू छड़ाइयै राहु गेआ प्रयाग। फिर उन्नै चंद्रमा गी बाहर कड्ढेआ कन्ना दा फड़ियै प्रयाग। कलश खोता, चंद्रमा देवे नहीं, ओह् खोवे। दौनें दा घोल भलूंगा 1 म्हीना होया प्रयाग। उत्थे भी दो बूंदां उस कुंभ चू डुल्लियां, उत्थे भी 12 सालें कुंभ लगन लगी। 12 साल बाद कुंभ लगन। जित्थे जित्थे ओह् बूंदां डिग्गियां, उत्थे कुंभ लगन। उत्थे भी 1 म्हीने लेई लगदा, 12 सालें। सारी दुनिया न्हौन जंदी, इस करियै न्हौन जंदी। उस मौके जित्थे कुंभ लग्गे, उ'नें नदियें दे जल अमृत बनी गेदे होंदे। जेह्ड़ा ओह्दे कुंभ दे विच न्हाए, ओह् देवता बनदा, ओह् मनुक्ख उप्परा देवता बनी जंदा। नारायण। फिर गुरु बृहस्पति ने ते सूरज ने फिर राहु गी फड़ेआ, फिर चंद्रमा कलश लेइयै नट्ठा, कुत्थै चली गेआ? नासिक पंचवटी गोदावरी दे विच। उत्थे 12 साल छप्पे दा रेहा चंद्रमा कलश लेइयै। जिसलै 12 साल उत्थे छप्पे दा रेहा, फिर राहु तुपदे तुपदे, पता करदे करदे उत्थे पुज्जी गेआ। फिर चंद्रमा गी उन्न बाहर कड्ढेआ, फिर युद्ध शुरू होई गेआ। इक म्हीना उत्थे युद्ध चलेआ चंद्रमा दा ते राहु दा। उत्थे भी दो बूंदां डिग्गियां। इस करियै 12 सालें बाद गोदावरी विच भी कुंभ दा मेला शुरू होई इक म्हीने। फिर सूरजा ने ते बृहस्पति ने राहु गी फड़ेआ। फिर चंद्रमा उत्थूं नट्ठा डरदा मारा, आई गेआ उज्जैन, शिप्रा नदी च, मां शिप्रा च। 12 साल उत्थे छप्पे दा रेहा। तां 12-12 सालें कुंभ लगदे न। 12 साल चंद्रमा कलश लेइयै उत्थे छप्पेआ। इक म्हीना फिर उत्थे मुड़ियै युद्ध होया, उत्थे भी दो बूंदां डिग्गियां, उत्थे भी कुंभ दा मेला शुरू होई गेआ। फिर गुरु बृहस्पति ने ते सूरज ने आखेआ चंद्रमा गी, "नट्ठ।" आखन लगा, "हुन कुत्थे नट्ठां?" एह्दे कोलों डरदा। उस्सा मौके गुरु बृहस्पति ने आखेआ, "शिव जी दे चरणें च जा, काठगढ़, उत्थे जा, उत्थे तेरी रक्षा होनी आ। एह् राहु तुगी उत्थे छोड़ग।" उसलै फिर चंद्रमा ओह् कलश लेइयै ते काठगढ़ आया। कलाश दे उप्पर गेआ। अग्गें भोले बाबा बैठे दा, जि'यां इत्थै बैठे दे, एह् बी कलाश ऐ। जित्थै शिव जी ऐ, ओह् कलाश गै ऐ महाराज। शिव जी सारें गी शरण दिंदा ऐ। चंद्रमा आया, त्राही माम, त्राही माम। भोले बाबा दी समाधि खु'ल्ली। उन्न आखेआ, "ओए, केह् होआ?" आखला, "प्रभु बचाओ, बचाओ, रक्षा करो।" उन्न आखेआ, "कोह्दे कोलूं?" आखला, "प्रभु, राहु मेरे मगर लग्गे दा।" ओह् मुंडी जेही जेह्ड़ी, ओह् मेरे मगर लग्गे दा, प्रभु, अमृत खोआ दा। विष्णु भगवान ने मिगी दित्ते दा, एह्दी रक्षा करेआं। प्रभु, हुन मेरे कोलूं रक्षा नहीं होंदी, इसी सांभो अमृत गी। भगवान ने आखेआ, "चिंता नहीं कर, ठंडा होई, डर नहीं। जेह्ड़ा मेरी शरण च आई जा, उसी डरने दी लोड़ नहीं। तुस भी ओह्दी शरण च आए दे ओ, डरो नहीं, मत डरो। जे चंद्रमा दा डर खत्म होई गेआ ते थुआड़ा नहीं होग? जिसलै ओह्दी चरणें च बेहियै, फिर डर कैह्दा?" भगवान ने आखेआ, "डर नहीं, बेही जा, टकाई करियै बहो, बेही जा।" भगवान ने चंद्रमा गी अपनी गोदी च ब्हाली लिया। जिसलै गोदी च ब्हालेआ ना, इन्ने चिरै च दिक्खेआ ते पिच्छे राहु बी I गेआ। चंद्रमा गी तुपदा तुपदा राहु चंद्रमा गी खाने लेई आया। शिव जी ने आखेआ, "तुम भी बेही जा, बेही जा तुम।" राहु आखन लगा, "भोले बाबा, तुस ते परमात्मा ओ, परमात्मा लेई राक्षस भी इक बराबर ते देवते भी इक बराबर। प्रभु, मैं भुक्खे दा आं ते मैं इसी चंद्रमा गी निंगलना ऐ, इन्न मिगी बड़ा सताया ऐ। एह् मेरा आहार ऐ। इन्न मेरी मुंडी कटाई दी ऐ चुगली लाइयै विष्णु कोलूं। प्रभु, मैं बदला लैना ऐ। इस करियै प्रभु, तुस निं बिच गल्ला दे आएओ, इसी मिगी देओ चंद्रमा गी। इक ते मैं एह्दे कोलूं अमृत खोह्ना ऐ ते राक्षसें गी पलैना ऐ, दूआ मैं इसी निंगली ओड़ना साबता गै।" शंकर भगवान ने आखेआ, "भाई राहु सुन, इस मौके मेरी शरण च आई गेदा ऐ।" ते साढ़े वेदें च लिखे दा ऐ कि जिसलै कोई बंदा कुसा दी शरण च आई जाए ते जेह्ड़ा फिर बंदा ओह्दी रक्षा नहीं करे, ओह् घोर नरका च जंदा। तुसें एह्दी कथा सुनी दी होनी राजे शिवि दी, कि कबूतर आई गेआ ओह्दी शरण च। ते कबूतर बने दा हा अग्नि देवता ते इंद्र बने दा हा बाज। राजा शिवि बैठे दा हा ते कबूतर डरदा डरदा ओह्दी गोदी च आई गेआ। "राजा, मेरी रक्षा कर, एह् बाज मिगी खाने गी आवा दा।" ते बाज हे इंद्र, परीक्षा लै दे हे राजे दी। जिसलै बाज आखन लगा, "राजा, मैं भुक्खे दा आं, एह् कबूतर मिगी दे खाने वास्ते।" राजा आखा दा, "मैं कबूतर नहीं देई सकदा, क्योंकि मेरी शरण च आए दा ऐ।" ते साढ़े वेदें पुराणें च लिखे दा ऐ, जेह्ड़ा शरण आए दे बंदे गी शरण नेईं देवे, ओह् घोर नरक च जंदा ऐ। इस करियै बाज, बेशक तू भुक्खे दा, पर मैं तुगी कबूतर नेईं देई सकदा। ते उन्नै आखेआ, फिर भुक्खा बंदा घरा चली जाए ते ओह्दे बी पुन्न खत्म होई जंदे न। एह् बी लिखे दा सनातन धर्म च। बाज बोलेआ, जिस घरा कोई भुक्खा चली जाए, उस परिवार दे पुन्न खत्म होई जंदे न। इस करियै बाज आखन लगा, मैं भुक्खा आं राजा, जे मैं तेरे घरा भुक्खा गेआ ते तेरे पुन्न खत्म होई जाने न। ते पुन्न गै बंदे गी सुख दिंदे न, पुन्न गै बंदे गी राज दिंदे न। उन्नै आखेआ, हून केह् करां, मैं संकट च पेई गेआ। राजा शिवि आखन लगा, कबूतर शरण च आई गेदा ऐ, बाज भुक्खा ऐ। उसलै राजे शिवि ने आखेआ, हे बाज, कबूतर मी खाने नेईं देना, कबूतरा जिन्ना जोखियै मास मेरा खाई लै। दिक्खो राजे कि'यै ले होंदे, अज्ज उंदियां कथां न। उन्नै आखेआ, जां ते कबूतर खाने गी दे, ते जां कबूतर दे बराबर त्रक्कड़ी च अपना मास जोखियै दे। राजे शिवि ने आखेआ, "भई मेरा मास जोखी लैओ, पर कबूतर नेईं खान देना।" ते जिसलै पैह्ले बाह्मां बड्ढियां, राजे ने त्रक्कड़ी पर धरियां, कबूतरा दा भार भारा होआ, ओह् परीक्षा होआ दी ही। फिर लत्तां बड्ढियां, त्रक्कड़ी पर रक्खियां, तां बी कबूतरा दा भार भारा होई गेआ। फिर राजा सारा गै त्रक्कड़ी पर बेही गेआ। जिसलै राजा सारा गै त्रक्कड़ी पर बैठा, उस्सै मौके कबूतर बिच्चू अग्नि देवता प्रगट होई गे, बाज बिच्चू इंद्र भगवान प्रगट होई गे। आखन लगे, "धन्य है राजा, धन्य है तू। जब तक सृष्टि रौह्ग, तब तक दुनिया तेरी कथा गांदी रौह्ग। क्यों कि तू उस कबूतर दी खातर अपना आप समर्पित करी ओड़ेआ। इस करियै घरा कोई भुक्खा बी नेईं जाना चाहिदा, एह् बी चेता रक्खेओ।" जिस घरा अतिथि भुक्खा चली जाए, उस परिवार दे पुन्न लेई जंदा ओह् सारे। उस्सै समें राजे शिवि दा नां अज्ज चला दा ऐ। इ'यै गल्ल शिवजी आखा दे, शिवजी आखा दे, "राहु, चंद्रमा मेरी शरण च आई गेदा ऐ, जे मैं तुगी खाने गी दिन्ना, जे मैं तुगी खाने गी दिन्ना, ते मेरा धर्म जंदा ऐ। मैं चंद्रमा गी नेईं खाने गी देना।" ते राहु आखा दा, "भगवान, तुस ते सारे लेई बराबर ओ, तुस ते महादेव ओ। प्रभु, मेरा ते सोचो कुछ।" उस्सै मौके भगवान ने आखेआ, "कोई गल्ल नेईं।" कलश ते लेई लेआ अमृत दा शिवजी ने, शिवजी ने लेई लेआ, शिवजी दी जटें च अमृत ऐ। शिवजी ने अमृत लेई लेआ ते चंद्रमा जेह्ड़ा राहु गी फड़ाई ओड़ेआ। चंद्रमा आखदा, "भगवान, कन्नै होइयै मरवान लगे ओ, थुआड़ी शरण च आया ते आपूं मरवान लगे ओ।" भगवान ने आखेआ, "चिंता नेईं कर, जेह्ड़ा मेरी शरण च आई जंदा ऐ, उसी मरन नेईं दिंदा मी।" राहु ने आखेआ, "प्रभु, मिगी चंद्रमा देओ, मैं साबता खाई ओड़ना।" पर राहु गी चेता भुल्ली गेदा हा कि मेरी सिर्फ मुंडी ऐ, ढिड्ड हैन्नी ऐ। चेता भुलाई ओड़ेआ शिवजी ने उसी। जिसलै उन्नै आखेआ, "साबता खाई ओड़ना," ते चंद्रमा इ'यां फड़ाया राहु गी शिवजी ने। राहु ने मुंहा च पाया ते आखन लगा, "चापना नेईं, साबता खाना।" जिसलै मुंहा च पाया ते गले राहें पूरा दी पूरा ख'ल्ल डिग्गी पेआ। दिक्खो, ओह्दा बी वचन पूरा होई गेआ। ते शिवजी ने फिर चंद्रमा गी चुक्केआ, अपने मत्थे उप्पर रक्खी लेआ। कुत्थै? अपने मुकुट दे उप्पर। तुस दिक्खेओ, शिवजी दे मुकुट उप्पर कौन ऐ? चंद्रमा। है नी? दिक्खेओ, शिवजी दे मत्थे उप्पर कौन ऐ? फिर शिवजी ने चंद्रमा गी चुक्केआ ते अपने मत्थे उप्पर रक्खेआ, मुकुट बनाई लेआ। उन्नै आखेआ, "जा, अज्ज दे बाद च तेरा डर खत्म चंद्रमा, तुगी कोई कक्ख नेईं करी सकदा, क्योंकि तू मेरा मुकुट बनी।" राहु गी आखेआ, "जा राहु, तेरा वचन बी पूरा करी ओड़ेआ, तुगी मैं दित्ता हा खाने गी, पर तेरे कोल खलोया गै नेईं।" उन्नै आखेआ, "प्रभु, तेरी माया ने मिगी भुलाई गै ओड़ेआ, भई मेरा ढिड्ड है गै नेईं ऐ, ढिड्ड ते मेरा है गै नेईं, मैं ते गले धड़ी गे, ओह् मैं साबता सुट्टेआ ते निकली गेआ। प्रभु, इक बारी होर देई ओड़ो।" उन्नै आखेआ, "नेईं, वचन पूरा होई गेआ।" उन्नै आखेआ, "प्रभु, जे तुसें चंद्रमा गी मत्थे उप्पर रक्खेआ ऐ, ते प्रभु, मिगी बी अपने चरणें च जगह देई ओड़ो, मैं बी थुआड़े चरणें च आए दा, थुआड़े लेई सब बराबर न।" ओह् जिसलै शिवजी ने इ'यां मत्था कीता ना, ते ओह् चंद्रमा हा शिव जी दे मत्थे उप्पर, चंद्रमा दे हत्था च हा कलश अमृत दा। ओह् जिसलै दो बूंदां डिग्गियां ते ओह् राहु दे सिरा पर पेइयां अमृत, राहु दी 108 मुंडी होई गेई। किन्नी? 108 मुंडी होई गेई राहु दी, 108 सिर होई गे अमृत कन्नै स्होने कन्नै। आखन लगा, "प्रभु, मिगी बी चरणें च रक्खो।" शिव जी ने आखेआ, "जा, चंद्रमा गी अपने मत्थे उप्पर रखङ ते तुगी राहु अपने गला बिच रखङ।" शिव जी ने ओह् 108 मुंडियां गला च परोइयां ते पाई लेइयां। ओह् जेह्ड़ियां शिव जी दे गला च मुंड माला ऐ, तुसें आरती च गानी नी, अक्ष माला, मुंड माला, रुंड माला धारी, गाना नी हून तुसें? ओह् रुंड माला कुदी ऐ? राहु दी। ओह् कुदी? शिव जी दे थड़े उप्पर राक्षसें गी बी थारा मिलदा ते देवतें गी बी थारा मिलदा। ओह्दे लेई सब बराबर। चंद्रमा गी मत्थे उप्पर रक्खी लेआ, राहु गी गला च पाई लेआ। जिसलै राहु गी गला च पाया ते शिव जी दे मत्थे उप्पर कोह्दा वास होई गेआ? अमृत दा। कोह्दा? अमृत। दौनें दा बैर खत्म होई गेआ, दोए शिव जी दे होई गे। चंद्रमा बी शिव जी दा होई गेआ, राहु बी शिव जी दा होई गेआ। जिसलै दौनें दा गुरु इक होई गेआ ते बैर खत्म। बैर ते इन्ना चिर ऐ जिन्ना चिर गुरु नहीं मिले। जिसलै गुरु मिली गेआ ते बैर खत्म। दोए शांत होई गे, इक मत्थे पर बेही गेआ, इक गला च बेही गेआ शिव जी दे। दौनें गी थारा देई ओड़ेआ शिव जी ने। फिर शिव जी ने जिसलै कामदेव गी जलाया, कामदेव गेआ शिव जी दी समाधि खोलन, ते शिव जी ने तीसरा नेत्र खोलेआ ते कामदेव भस्म। ओह् कामदेव जेह्ड़ा सारी दुनिया गी सता दा ऐ, शिव जी ने उसी भस्म करी ओड़ेआ। ते जिसलै कामदेव गी शिव जी ने भस्म कीता, एह् मी कथा सनाई तुसें कुंभ दी पैह्ले, हून मी तुसें सनान लगा जेह्ड़े बिच पत्तर न इंदी, एह् जेह्ड़े धरे दा तुसें समान, इंदी कथा सना ते कैह्ली धरे दा। हर कथा च होंदे पेदे। कुंभ दी तुसें पता लग्गी ऐ कि कुंभ कैह्ली पूजेआ जंदा ऐ। एह् समुंदर चों निकले दा अमृत ऐ एह्दे च। ते हून एह् जेह्ड़े पत्तर न, एह् कैह्ली पूजे जंदे न? एह्दी जगह जामुन दे पत्तर की निं पाए? एह्दी जगह बड़ा दे पत्तर की निं पाए? एह्दी जगह बोड़ा दे पत्तर की निं पाए? एह्दी जगह बथेरे वृक्ष न, उं'दे पत्ते की निं पाए? अंबा दे कैह्ली पाए? सुनो हून एह् बी कथा, एह् बी शिव पुराण दी कथा। उस्सा समें जिसलै शिव जी ने कामदेव गी जलाया, उसलै कामदेव अंबा दे बूह्टे उप्पर छप्पे दा हा। कोह्दे बूह्टे उप्पर छप्पे दा हा? अंबा दे बूह्टे उप्पर। जिसलै शिव जी ने तीसरा नेत्र खोलेआ, कामदेव ते भस्म होया, अंबा दा बूह्टा बी भस्म होई, अंबा दा फल बी भस्म होई गेआ, अंबा दे पत्तर बी भस्म होई गे। सारे देवता आइए हा हा हाकार करदे, ब्रह्मा, विष्णु, सब देवता, "हे भोले बाबा, नर्थ होई गेआ, नर्थ होई गेआ। जे तुसें कामदेव गै साड़ी ओड़ेआ ते सृष्टि कि'यां चलग अग्गूं दुनिया दी? कामदेव गै निं रेहा ते सब लोक योगी बनी गे, सिद्ध होई गे थुआड़े आंगर लेखा, फिर संसार कि'यां चलग? प्रभु, कामदेव गी जींदा करो।" शंकर भगवान अग्गें जिसलै रोए सारे, ते उस्सा मौके शंकर भगवान ने कामदेव दी पत्नी रोआ दी ही, उसी आखेआ, "रो निं, हून कामदेव बगैर शरीर दे गै लोकें दे अंदर कम्म करग, पर जिसलै कृष्ण अवतार होग, कृष्ण अवतार, उसलै कृष्ण दा पोतरा बनी, कृष्ण दे घर पोतरा बनी आओ, उसलै तुगी तेरा पति प्राप्त होई।" ते कामदेव गी ते वरदान मिली गेआ, अंब बोली पेआ। अंब बी हत्थ जोड़ियै खड़ा होई आखन लगा, "प्रभु, मेरा ते कसूर गै कोई निं, मिगी बी फूकी ओड़ेआ तुसें, मेरा केह् कसूर हा? फूकना हा तुसें कामदेव गी, फूकी मिगी बी ओड़ेआ।" भगवान ने आखेआ, चार बंदे जुआ खेला दे होन ते पंज बंदे दुआले बैठे दे होन ते पुलिस एह् निं दिखदी भी तुस नेईं खेला दे, ओह् उ'नें नमें गी लेई जंदी फड़ी, क्योंकि बराबर सजा दे हकदार होंदे, भामें ओह् खेला दे नेईं, कोल बैठे दे। ते इ'यां गै उस्सै मौके भगवान ने आखेआ, "तेरे उप्पर कामदेव सप्पे दा हा, तुगी तां जलाया।" उन्नै आखेआ, "प्रभु, कामदेव गी ते तुसें दोबारा जींदा करी ओड़ना द्वापर युग च, ते मेरा केह् बनग?" भगवान ने आखेआ, "जा, तुगी बी वरदान दित्ता, दिक्खो भोले बाबा कि'यै लेह् न।" उन्नै आखेआ, "जा अम्बा, अम्बा दा फल सारे फलें च राजा होग, अम्बा दा फल सारे फलें च राजा होग। कोई फल ऐसा नहीं जेह्ड़ा लोक इक बारी मूंहा च पागन ते ख'ल्ल डिग्गग ते दोबारा कोई चीज बंदा मूंहा च नहीं पांदा। रुट्टी दा ग्राह इक बारी ख'ल्ल डिग्गी पवे ते दोबारा मूंहा च पांदे ओ तुस? नहीं पांदे। होर कोई फल डिग्गी पौग ते मूंहा च पांदे ओ, पर इक अम्बा दी गुली ऐ जिसी जिन्ने चूपे मारो इन्ना स्वाद बाहर, अंदर बाहर, अंदर बाहर, औंदा स्वाद नहीं औंदा? चूपी चूपी जिन्ने धड़ी गुली दियां रस्सियां नहीं कड्ढी ओड़दे, औंदा नहीं? होर कोई फल ऐ जिसी चूपे लांदे ओ तुस? अम्बा दी चूपा। क्यों? भगवान ने आखेआ, "तेरा फल सारे फलें दा राजा होग।" इक गल्ल, तेरियां डालियां, तेरियां लकड़ियां जिसले लोक हवन करगन देवी देवतें दा, ते उसले तेरियें लकड़ियें कन्नै करा करगन। इस करियै पंडत लोक जिसले हवन करांदे, आखदे, "लेआओ अम्बा दी लकड़ी," आखदे न। तेरी लकड़ियें कन्नै हवन होग, तेरा फल फलें च राजा होग, ते तेरे पत्तर, जब तक कोई भी पाठ होग, कोई भी जप होग, कोई भी तप होग, जिसले लोक कलश रखगन ते तेरे पत्तर रखे जागन। दिक्खो, अम्बा दे पत्तर रखे, है नहीं रखे? इसी वरदान है शिव जी दा, एह् शिव जी दा वरदान है। ते फिर शंकर बाबा ने आखेआ, "जा कार्तिके, तू रो नहीं।" पुत्तर बड्डे गी आखेआ, ओह् रोआ दा हा, "पिता जी, गणेश दी सारे कोलू पैह्ले पूजा, ते मी थुआड़ा बड्डा पुत्तर आं, मेरी पूजा नहीं।" उन्नै आखेआ, "पुत्तर, चिंता नहीं कर, जे कोई भी यज्ञ, हवन, पूजा पाठ करग ते नारियल दे रूप विच कलश दे उप्पर तू विराजमान होआ कर, तेरी भी पूजा होआ कर।" है नहीं पूजा होआ? एह् शिव पुराण, शिव पुराण च निक्की निक्कियां गल्लां बड़ियां। शिव पुराण सुने तां दसदा, 100 बारी भागवत सुनो ते फिर भगवान मौका दिंदा शिव पुराण दी कथा सुनने दा। जिन 100 भागवत सुनने दा जिसी फल मिले, उसी शिव पुराण दी कथा सुनने दा फल मिलदा ऐ। शिव जी दी कथा च निक्की निक्कियां गल्लां न, पूजा पाठ आह्लियां, पूजा पाठ कि'यां करनी, कि'यां असें कैह्दे कन्नै करनी, एह् सब शिव पुराण दे विच ऐ। शिव जी दी कथा बड़ी सुंदर कथा ऐ महाराज, अति सुंदर, अति सुंदर। आओ, हून समां होंदे कोलू इक शिव जी दा भजन सुनने आं ते फिर टैम बी होई गेआ। साढ़ा टैम ऐ 11 तो 2। ते एह् कथा परसूं, इस कथा गी असें विराम देना ऐ। अजें कल्ला दी ध्याड़ी कथा ऐ। एह् 9 दिन शिव पुराण कथा चला दी, 6 तरीक दी, 14 तरीक इस दी पूर्णाहुति ऐ। सवेरे रोज महामृत्युंजय दे मंत्र कन्नै हवन होआ दा ऐ और 11 तो 2 बजे इसदा कथा होआ दी ऐ। आओ, मैं थोड़ा जेहा रसोई लैना, पानी पी लैना, तो शमा जी इक भजन सनागन। एह् बी बेचारी दौड़ी दौड़ी हफी जंदी ऐ, कदें उद्धर कदें उद्धर। ते मैं आखेआ, चलो, एह्दा बी हाजरी शिव जी दे थड़े उप्पर लग्गी। जय शिव जी। बोलिए शिव शंकर भगवान की। ठीक है। बोलिए सदगुरु भगवान की। बोलिए वीर बजरंगी, हर हर महादेव, हर हर महादेव। मेरे भोले दा डमरू कित्थे बज्जेआ, मेरे भोले दा डमरू कित्थे बज्जेआ, मेरे भोले दा डमरू कित्थे बज्जेआ। लैह्‌रां बैह्‌रां हो गईयां जित्थे जित्थे बज्जेआ, लैह्‌रां बैह्‌रां हो गईयां जित्थे जित्थे बज्जेआ। शिव द्वारे आए दे ओ, ओह्दे दरबार ते आन के खुशी मनाओ। सारे जने अपनी अपनी जगह ते खड़े हो जाओ। सारे, नाले गोडे सिद्धे हो जाणगे तुहाडे। मेरे भोले दा डमरू कित्थे वज्जेआ, मेरे भोले दा डमरू कित्थे वज्जेआ, लैह्रां बैह्रां हो गईयां जित्थे जित्थे वज्जेआ, लैह्रां बैह्रां हो गईयां जित्थे जित्थे वज्जेआ। जय शंकर। भाई, जिन्नू शिव भोले दे कोल आन दी खुशी ऐ, सारे खड़े हो जाओ। मेरे भोले दा डमरू कित्थे वज्जेआ, मेरे भोले कित्थे वज्जेआ, लैह्रां बैह्रां हो गईयां जित्थे जित्थे वज्जेआ, लैह्रां बैह्रां हो गईयां जित्थे जित्थे वज्जेआ। जय शंकर। डमरू बज्जेआ बिच कैलाश, डमरू बज्जेआ बिच कैलाश, जित्थे शिव गौरा दा वास, जित्थे शिव भोले दा वास। मेरे भोले, मेरे भोले, मेरे भोले दा डमरू ओथे वज्जेआ, भोले दा डमरू ओथे वज्जेआ। जय शंकर। बम भोले। डमरू बज्जेआ ई मणि महेश, डमरू बज्जेआ ई मणि महेश, कटदे दुख ते कलेश, कटदे दुख ते कलेश। मेरे भोले, मेरे भोले, मेरे भोले दा डमरू ओथे वज्जेआ, भोले दा डमरू ओथे वज्जेआ, लैह्रां बैह्रां हो गईयां जित्थे जित्थे वज्जेआ, लैह्रां हो गईयां जित्थे। बम भोले। डमरू बज्जेआ शिव खोड़ी, डमरू बज्जेआ शिव खोड़ी, जित्थे शिव गौरा दी जोड़ी। बाह्मां उप्पर करके। जित्थे शिव गौरा दी जोड़ी। मेरे भोले, मेरे भोले, मेरे भोले दा डमरू ओथे वज्जेआ। लैह्रां बैह्रां हो गईयां जित्थे जित्थे वज्जेआ। बम भोले। जय शंकर। डमरू बज्जेआ बिच परमंडल, डमरू बज्जेआ बिच परमंडल, जित्थे शिवा जी दा मंदर, जित्थे शिव भोले दा मंदर। मेरे भोले, मेरे भोले, मेरे भोले दा डमरू ओथे वज्जेआ। लैह्रां बैह्रां हो गईयां जित्थे जित्थे वज्जेआ। जय शंकर। काठगढ़। डमरू बज्जेआ ई काठगढ़, जित्थै शिव गौरां दा घर, जित्थै शिव गौरां दा घर। मेरे भोले, मेरे भोले, मेरे भोले दा डमरू उत्थै बज्जेआ। लैह्‌रां बैह्‌रां हो गेइयां जित्थै जित्थै बज्जेआ। लैह्‌रां बैह्‌रां हो गेइयां जित्थै जित्थै बज्जेआ। लैह्‌रां बैह्‌रां हो गेइयां जित्थै जित्थै बज्जेआ। बोलिए वीर बजरंगी, हर हर महादेव। भोले दी बरात चढ़ी, ओए शिव दी बरात चढ़ी। चलो भाई, बरात। भोले दी बरात चढ़ी गज बज के, गज बज के, गज बज के। सारे आने भंग पीती रज रज के। शिव दी बरात चढ़ी गज बज के। सारे आने भंग पीती रज रज के। भोले दी बरात चढ़ी गज बज के। सारे आने भंग पीती रज रज के। सारे आने, सारे आने, सारे आने भगत प्यारे आने। सारे आने, सारे आने, सारे आने भगत प्यारे आने। ओए भोले दी बरात चढ़ी गज बज के। सारे आने भंग पीती रज रज के। शिव दी बरात चढ़ी गज बज के। सारे आने भंग पीती रज रज के। बम भोले। जय हो। जय शंकर। शंकर जी ने धूना लाया, शंकर जी ने लाया, ब्रह्मा जी ने फेरा पाया, ब्रह्मा जी ने। शुक्र शनिश्चर शंख बजाए, नारद वीणा छेड़ी, नारद वीणा छेड़ी। शिव भोले नू मस्ती चढ़ गई। शिव भोले नू मस्ती चढ़ गई, तीजी अख सी फेड़ी, ओए तीजी अख सी फेड़ी। अज नंदी भी ना, ओ नंदी भी ना, ओ नंदी भी नी तकदा, नच नच के, नच नच के। सारे आने भंग पीती रज रज के, भोले दी बरात चढ़ी गज बज के। सारे आने भंग पीती रज रज के, शिव दी बरात चढ़ी गज बज के। सारे आने भंग पीती रज रज के। ओए मस्त मलंग शिव भोलेआ, मस्ती दा डमरू बजाई जा। मस्त मलंग शिव भोलेआ, मस्ती दा डमरू बजाई जा। नशा नाम दा चढ़ा दे मैनू मस्त बना दे, नशा नाम दा चढ़ा दे मैनू मस्त बना। अज मस्ती च डमरू बजाई जा, बजाई जा, बजाई जा। ओए मस्त मलंग शिव भोलेआ, मस्ती दा डमरू बजाई जा। मस्त मलंग शिव भोलेआ, मस्ती दा डमरू बजाई जा। बम भोले। विच कैलाशां भोला शंकर की की रंग दिखावे, की की रंग दिखावे, ओए की की रंग दिखावे। यादपुरिया बलवीर भी उसदा नाम अज ध्यावे, नाम अज ध्यावे, अज नाम अज ध्यावे। अज असी भी ना, असी भी ना, असी भी नी थकना है नच नच के, नच नच के। सारे आने भंग पीती रज रज के, शिव दी बरात चढ़ी गज बज के। सारे आने भंग पीती रज रज के, भोले दी बरात चढ़ी गज बज के। सारे आने भंग पीती रज रज के। जय शंकर। बम भोले। वीर बजरंगी, हर हर महादेव। नी मैं नच्चना, नी मैं नच्चना, नी मैं नच्चना शाम दे नाल, अज्ज मैनू नच्च लैण दे। नी मैं नच्चना शाम दे नाल, अज्ज मैनू नच्च लैण दे। नी मैं नच्चना शाम दे नाल, अज्ज मैनू नच्च लैण दे। नी मैं नच्चना शाम दे नाल, अज्ज दिलदार, अज्ज मैनू नच्च लैण दे। नी मैं नच्च के मनाई सोहणा शाम, अज्ज मैनू नच्च लैण दे। जय हो। जय शंकर। बोलिए शिव शंकर भगवान। आरती दे बाद सारे लंगर प्रसाद खाइयै जाना। 15 अगस्त गी भी बड़ा विशाल इत्थै भंडारा ऐ। सारी कमेटी दी तरफा, जेह्ड़ी इस कमेटी ऐ मंदर दी, उंदी तरफा सारे मिलियै बड्डा विशाल भंडारा करना ऐ 15 अगस्त गी। तो हुन सारे खड़े होइयै भगवान दी पवित्र आरती करी लैओ। हरि ओम जय शिव ओमकारा। बोले हर शिव ओमकारा। ब्रह्मा विष्णु सदा शिव। ब्रह्मा विष्णु सदा शिव। अर्धांगी तारा। ओम हर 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 महादेव। एकानन चतुरानन पंचानन राजे, बोले पंचानन राजे। हंसानन गरुड़ासन। हंसानन गरुड़ासन। वृषवाहन साजे। ओम हर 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 महादेव। द्विभुज चार चतुर्भुज। 10 भुज ते सोहे, बोले 10 भुज ते सोहे। तीनों रूप निरखता। तीनों रूप निरखता। त्रिभुवन जन मोहे। ओम हर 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 महादेव। अक्षर माला वनमाला मुंड माला धारी। बोले मुंड माला धारी। चंदन मृग मद सोहे। चंदन मृग मद सोहे। बोले शुभकारी। ओम हर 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 महादेव। श्वेतांबर पीतांबर। बाघंबर रंगे, बोले बाघंबर रंगे। सनकादिक ब्रह्मादिक। सनकादिक ब्रह्मादिक। लोकादिक संगे। ओम हर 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 महादेव। कर में शेष कमंडल। चक्र त्रिशूल धरता, बोले चक्र त्रिशूल धरता। जग करता जग हरता। जग करता जग हरता। जग पालन करता। ओम हर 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 महादेव। ब्रह्मा विष्णु सदा शिव। जानत ओम हर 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 महादेव। त्रिगुण स्वामी की आरती। जो कोई रोज गावे, बोले जो कोई नित गावे। कहते शिवानंद स्वामी, कहते हरिहर स्वामी, मनवांछित फल पावे। हरि ओम हर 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 महादेव। जय शिव ओंकारा। बोले हर शिव ओंकारा। ब्रह्मा विष्णु सदा शिव। ब्रह्मा विष्णु सदा शिव। हर ओम हर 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 महादेव। त्वमेव माता च पिता त्वमेव। त्वमेव बन्धु च सखा त्वमेव। त्वमेव विद्या च द्रविणं त्वमेव। त्वमेव सर्वं मम देव देव। हरे मुरारे मधुकेशहारे। गोविंद गोपाल माखन चोरे। शरणं देहि। नारायण नमोस्तुते। नारायण नमोस्तुते। नारायण नमोस्तुते। करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे सहितं नमामि। सहितं नमामि। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकीनाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। 24 अवतारों की जय। 12 ज्योतिर्लिंगों की जय। सप्तपुरियों की जय। वेद व्यास की जय। सुखदेव की जय। ऋषि नारद की जय। सनकादि ऋषियों की जय। ब्रह्म ऋषियों की जय। देव ऋषियों की जय। राज ऋषियों की जय। सप्त ऋषियों की जय। अपने अपने गुरु महाराज की जय। अपने कुलदेव महाराज की जय। देवता की जय। ग्राम देवता की जय। करोड़ देवी देवता की जय। गंगा मैया की जय। भारत माता की जय। गौ माता की जय। सीता माता की जय। भागवत महापुराण की जय। शिव महापुराण की जय। नारायण भगवान की जय। चार वेदों की जय। छह शास्त्रों की जय। 12 पुराणों की जय। उपनिषदों की जय। समस्त तीर्थों की जय। समस्त पितरों की जय। तुलसी शालिग्राम भगवान की जय। हरि भक्तों की जय। शिव भक्तों की जय। शक्ति भक्तों की जय। सनातन धर्म की जय। गौ ब्राह्मण की जय। सर्व संतों की जय। धर्म की जय हो। धर्म का नाश हो, सद्भावना हो, कल्याण हो। शेरा वाली दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा शनिदेव दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा वीर बजरंगे। हर हर महादेव। शिव शंभो। तो सारी संगत ने नवेद लेइयै जाना।